नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 58 दे बिच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, हर कार्यक्रम आह्ला लेखा अज्ज अस जिस शख्सियत दे कन्नै तुंदी मलाटी करवान लगे आं, उस शख्सियत दे बारे च मेरे कोल आखने लेई अक्खर जेह्ड़े न, ओह् घटी जंदे न। अपने जीवन दे बिच इक ऐसा खेतर चुनियै समाज सेवा देइयै अपने आप गी सिद्ध करने आह्ले आचार्य श्रेष्ठ, जिनें अपने जीवन दे कन्नै अज्ज केई लोकें दे कल्याण दा जेह्ड़ा ऐ बीड़ा चुक्के दा ऐ, पंडित श्री पवन सेठ जी, ते उंदा अस स्वागत करा करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते पंडित जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। बड़ा बड़ा धन्यवाद, में बड़ा बड़ा शुक्रगुजार आं, तुसें मिगी न्हाड़े च औने दा मौका दित्ता, अपने विचार अपने कन्नै सांझे करने दा मौका दित्ता। बहुत बहुत धन्यवाद। पंडित जी, गल्ल एह् ऐ कि में पैह्ले गै अपने अक्खरें दे बिच आखेआ हा कि अज्ज आह्ला जेह्ड़ा कार्यक्रम ऐ, एह् करना मेरे लेई बी किश मुश्कल ऐ, क्योंकि मतियां सारियां शख्सियतां इत्थै आइयां और उं'दे कन्नै असें जेल्लै गल्ल कत्थ कीती ते अस बड़ी सरलता दे कन्नै गल्ल करने दे बिच जेह्ड़े हे सफल होई गे। लेकिन अज्ज दे कार्यक्रम दे बिच इक श्रेष्ठ आचार्य दे कन्नै जिसलै अस गल्ल करा करने आं और गल्ल बी अध्यात्म दे उप्पर करनी ऐ, ते ओह्दे बिच असें अपने अक्खर न जेह्ड़े, उ'नेंगी बड़ा सांभना पवा करदा और इक इक अक्खर जेह्ड़ा ऐ, ओह् बड़े तरीके दे कन्नै रक्खना पौना ऐ। ते में पंडित जी तुसेंगी पैह्लें सनाई देआं कि साढ़ा इक सनेहा कार्यक्रम ऐ जेह्ड़ा, एह्दे बिच साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी कोशिश ऐ कि डुग्गर प्रदेश दियां ओह् शख्सियतां जिनें मां बोली डोगरी दी सेवा करियै अपना कर्तव्य नभाए दा होऐ जां डुग्गर प्रदेश दे बिच कोई समाज सेवा करियै अपना कर्तव्य जेह्ड़ा ऐ उसी बखूबी नभाए दा होऐ, उ'नेंगी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औन्ने आं और उं'दे जीवन दा संघर्ष, उं'दे जीवन दी मेहनत, परिश्रम जेह्ड़ा ऐ अपने दर्शकें दे समक्ष रक्खने दा जेह्ड़ा ऐ प्रयास करने आं। ते उस्सै कड़ी दे बिच अज्ज अस जेह्ड़ा भाग 58 करा करने आं ते ओह्दे बिच साढ़ा जेह्ड़ा बड़ा सौभाग्य ऐ कि अस बड़े चिरे थमां दा जेह्ड़ा प्रयासरत हे कि तुस साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर आओ और अध्यात्म कन्नै जुड़ी दियां किश गल्लां जेह्ड़ियां न, जेह्ड़ियां साढ़े जीवन दे लेई लाभकारी न, ओह् साढ़े दर्शकें दे कन्नै सांझियां करो। ते इसलै जेह्ड़े दिन चला करदे न, ओह् सुअवसर ऐ साढ़े लेई, क्योंकि पावन नवरात्रे जेह्ड़े न, उं'दा इसलै पावन समां जेह्ड़ा ऐ, ओह् चला करदा ऐ। मते सारे पावन कार्य जेह्ड़े न, इ'नें नवरात्रें दे बिच होआ करदे न। उस्सै सुअवसर दे उप्पर अज्ज नवरात्रे दी जेह्ड़ी आस्था ऐ, ओह्दे उप्पर असें तुं'दे कन्नै गल्ल कत्थ सांझी करनी ऐ ते किश गल्लां जेह्ड़ियां न, ओह् रामचरित्र मानस संबंधी इक ऐसा ग्रंथ जेह्ड़ा साढ़े जीवन दा आधार ऐ और तुसें उसी कंठस्थ कीते दा ऐ, थुआढ़े कंठ दे बिच विराजमान ऐ रामचरित्र मानस, ते ओह्दे उप्पर तुसें रोशनी पानी ऐ और किस तरीके दे कन्नै प्यार भाव सद्भाव जेह्ड़ा ऐ ओह् सखांदा ऐ रामचरित्र मानस, ओह्दे बारे च तुसें असेंगी सखाना ऐ। ते अगर इजाजत होऐ ते अस इस कार्यक्रम गी हून शुरू करचै। किश सवाल पंडित पवन सेठ हुंदे कन्नै। ते पैह्ले सवाल दे बिच पंडित जी, जेह्ड़ा असें तुं'दे कन्नै पैह्ला सवाल करना ऐ, ओह्दे बिच अस जानना चाह्न्ने आं कि इक आचार्य और श्रेष्ठ पंडित पवन सेठ जी दा जन्म कुस मिट्टी दे उप्पर होया, कुस ग्रां दे बिच, डुग्गर प्रदेश दे कुस स्थान दे उप्पर तुं'दा जन्म होया और तुं'दे माता पिता जी दा नां, जिनें तुसेंगी जन्म देइयै इस डुग्गर प्रदेश दी पावन धरती दे उप्पर जेह्ड़ा ऐ इक विशेष कार्य करने गितै जेह्ड़ा ऐ अज्ज लाए दा ऐ, ते ओह्दे कन्नै गै अपनी धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी, जिंदे सैह्योग दे कन्नै तुस एह् कार्य करा करदे ओ, ते उं'दा बी नांऽ जेह्ड़ा ऐ तुसें साढ़े दर्शकें गी सनाना ऐ। पंडित जी। जय जय सिया राम। जय। मेरा जन्म उधमपुर दे बड़े निक्के जेह् ग्रां मांड दे बिच होया। मांड दे बिखन कला बिच में जन्म लैता। मेरे माता पिता बड़े सधारण जे परिवार कोला में बिलोंग करना, बड़े सधारण जे परिवार कोला। जिन्नी प्रशंसा पुरोहित तुस करा दे, में ओह्दे जोग्य नेईं ऐ। में अपने आप गी बहुत निक्का समझना होन्ना। राम जी दी कृपा कन्नै, आखदे ना कि "मसकेहि करेहि बिरंची प्रभु, अजेहि मसक ते हीन।" प्रभु कृपा करन ते मच्छर बी ब्रह्मा बनी जंदे। क्या बात। ते उ'ऐ अस मच्छर आं प्रभु दे। माता पिता जी दी कृपा कन्नै, अपने दादा जी दे आशीर्वाद कन्नै, मेरे माता पिता जी, मेरे पिता जी श्री हरबंस लाल सेठ जी, जिंदा आशीष, मेरी माता जी श्रीमती पुष्पा देवी जी, जिंदे आशीष कन्नै अज्ज में जो कुछ बी ऐं, अपने माता दे चरणें दी कृपा कन्नै ऐं। बाकी जेह्ड़ा सवाल तुसें पुच्छेआ कि धर्म पत्नी, ते इस क्षण तोड़ी जेह्ड़ा में फिलहाल प्रभु दे चरणें च गै लग्गे दा ऐं, उ'नेंगी गै तुप्पा ना ऐं। गृहस्थ आश्रम कोला थोह्ड़ा परें आं कि शायद भगवान कृपा करन, मिली जान। क्या बात। थोह्ड़े चिर उ'नेंगी तुप्पी लैन्ने आं, नेईं ते फिर गृहस्थ आश्रम गै तुप्पना ऐ। इस बेल्लै प्रभु दी शरण बिच ऐं, प्रभु गी तुप्पने गी लग्गे दा ऐं। और अपने दादा जी स्वर्गीय श्री नेक राम सेठ जी, जि'नें में हिरदे कोला अज्ज बी प्रणाम करना कि में जो बी कुछ ऐं, अपने दादा जी दे चरणें दी कृपा कन्नै ऐं। मेरा परिवार दा सिर्फ मेरे माता पिता और मेरी भैनां जेह्ड़ियां कि विवाहित होई चुकी दियां न सारियां। इसलै माता पिता और में गै इस घर बिच निवास करना, अपने परिवार बिच रौह्ना ऐ। जय श्री राम। क्या बात। जय श्री राम पंडित जी। और में आखना कि मता गै असेंगी गर्व होया तुंदा एह् पैह्ले सवाल दे बिच जेह्ड़ा तुसें सनेहा सारे डुग्गर प्रदेश गी और सारे दर्शकें गी दित्ता ऐ। ते में सारे दर्शकें गी सनाना चाह्न्नां कि पंडित श्री पवन सेठ जी दा जन्म जेह्ड़ा ऐ, ओह् डुग्गर प्रदेश दे इक बड़े गै खूबसूरत हरे भरे इलाके दे बिच जेह्ड़ा ऐ होए दा ऐ, उधमपुर जिले दे ग्रां मांड। ते में आखगा कि नैशनल हाईवे दे बिल्कुल कंढे दे उप्पर स्थित ऐ मांड ग्रां। और मांड ग्रां जेह्ड़ा ऐ, में आखगा कि हरी भरी चीड़ें दे बिच बसदा ग्रां ऐ, बड़ा गै खूबसूरत उत्थां दे बसनीक न पंडित होर। और ओह्दे कन्नै गै तुसें सनाया अपने पिता जी दा नांऽ श्री हरबंस लाल जी, हरबंस लाल सेठ जी, ते ओह्दे कन्नै गै तुंदियां माता जी श्रीमती पुष्पा देवी जी, अगर साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न ते उंदे चरणें दे बिच जेह्ड़ा ऐ मेरा प्रणाम ऐ और शत शत नमन ऐ ऐसी विभूतियें गी जिनें जन्म देइयै ऐसे सपुत्तर गी, जिनें मां बोली डोगरी दी सेवा दे कन्नै कन्नै गै अध्यात्म जगत दे बिच जेह्ड़ा ऐ इन्ना विशेष स्थान हासल करियै अज्ज कल्याण करा करदे न डुग्गर प्रदेश दे बिच सारे लोकें दा अपनी वाणी दे माध्यम दे कन्नै। ते इस कार्य दे लेई अस जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ा तुसें आशीर्वाद अपने सपुत्तर गी दित्ते दा ऐ, अस तुसेंगी मुबारक दिन्ने आं कि तुंदे सपुत्तर ने ओह्दा सदुपयोग कीते दा ऐ और ओह्दा सदुपयोग करियै अज्ज डुग्गर प्रदेश दे बिच इक बड़ा महत्वपूर्ण स्थान हासल कीते दा ऐ, विशेष स्थान हासल कीते दा ऐ। एह्दे लेई पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुंदे माता पिता दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। और ओह्दे कन्नै गै तुसें अपने दादा जी दे बारे च सनाया। और में आखगा कि जिसलै तुस उंदे बारे च व्याख्या करा करदे हे ते अश्रुएं जेह्ड़े हे तुंदी अक्खी दे बिच झलका करदे हे। उंदा प्रभाव मेरे जीवन च बहुत ज्यादा रेहा। क्या बात है। क्योंकि प्रथम जेह्ड़ा जीवन दा समें हा, जिस बेल्लै अस लोक सोचने कि बच्चे अपने गी कोई पोइम सखाचै जी। जां कोई उसी सखाचै कि गुड मार्निंग जां गुड इवनिंग उसी सखाने अस, जेह्ड़े प्रथम शब्द हे, ओह् दादा जी ने उसलै मिगी मंत्र दित्ते। क्या बात, बच्चे, एह् मंत्र सना। असें उ'नें शुरुआत गै स्वस्ति वाचन कोला कीती। जिसलै कुसै बिच बौंह्दे तां अस बच्चे आखने ना कि पोइम सनाओ। जी। ते दादा जी मेरे मिगी आखदे हे कि भाई बच्चे मंत्र सना, स्वस्ति वाचन सना। ते उं'दे प्रभाव कन्नै गै, उस्सै प्रभाव कन्नै अज्ज अस जीवन दे इस रस्ते पर चला ने आं। एह् उं'दे गै आशीर्वाद ऐ, वरना साढ़े च कोई ऐसी योग्यता नेईं। पंडित जी, में आखगा कि इ'नें अक्खरें दे उप्पर अस उस परम पिता परमेश्वर दे अग्गें एह् अरदास करने आं कि तुंदे दादा श्री, जेह्ड़े स्वर्गीय श्री नेक राम सेठ जी, ते उंदी आत्मा गी जेह्ड़ी शांति प्रदान करन और अपने श्री चरणें दे बिच परमात्मा जेह्ड़ा ऐ उ'नेंगी स्थान बख्शै और हमेशा तुंदे दादा जी दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ ना, ओह् परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा हमेशा तुंदे उप्पर जेह्ड़ा ऐ ओह् बने दा र'वै और निरंतर तुस अपना कार्य जेह्ड़ा ऐ उसी करियै जगत दा कल्याण करदे र'वो। एह् अस उस परमेश्वर दे अग्गें प्रार्थना करने आं। ते हून प्रभु दे आशीर्वाद दे कन्नै अगड़ी जेह्ड़ी असी गड्डी गी चलाने आं और किश सवाल जेह्ड़े पंडित जी अस तुंदे कन्नै करने गितै अज्ज अस इत्थै बैठे दे आं। ते उ'नें सवालें दे बिच इक सवाल जेह्ड़ा आंदा ऐ कि योग्यता, शिक्षा दे खेतर दे बिच पंडित जी तुं'दी योग्यता जेह्ड़ी ऐ कि कुस स्कूला दे बिच तुं'दा प्रथम दाखला होआ, पैह्ली क्लासै दे बिच तुं'दा दाखला होआ और पूर्णतया शिक्षा जेह्ड़ी ऐ ओह् तुसें कुत्थै तक्कर दा हासल कीती दी ऐ? कृपया जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ। प्रथम शुरुआत मेरी बड़े सधारण जे, बड़े छोटे जे स्कूल साढ़े घर दे कश गै, जित्थै माता पिता ने मिगी छोड़ेआ, जी। गौरमेंट मिडल स्कूल बिखन कला, उत्थां में अपनी अठमीं दी कक्षा पास करियै ओह्दे बाद में 10th जेह्ड़ी ऐ ओह् टिकरी हाई सकैंडरी, उस बेल्लै टिकरी हाई स्कूल होंदा हा, जी। ते उद्धरा प्राप्त कीती। 12th में गढ़ी दा कीती, फिर ग्रेजुएशन कीती। ग्रेजुएशन दे बाद में मास्टर्स कीती 2007 बिच राजनीति दी, पॉलिटिकल साइंस दी। क्या बात है, क्या ओह्दे उपरांत में 2011 बिच बीएड दी डिग्री शिवाली कालेज जेह्ड़ा एजुकेशन ओह्दे कोला प्राप्त कीती। ओह्दे बाद शिक्षा दा समापन ते नेईं होआ, की कि पढ़दे गै रेह् जीवन बिच। ते हून बी में इस बेल्लै पब्लिक एडमिनिस्ट्रेशन दी मास्टर्स करा ना। कि चलो, आखदे ना कि अध्ययन रुकी जा ते व्यक्ति रुकी जंदा। जीवन च अध्ययन निं रुकना चाहिदा। क्या बात। अध्ययन चाहे आध्यात्मिक होऐ, चाहे प्रोफेशनल होऐ, चलदे रौह्ना चाहिदा। इस बेल्लै बी चला दा गै भगवान दी दया कन्नै, शायद जदूं तोड़ी जीवन रौह्ग, अध्ययन चलदा गै क्या बात। रौह्ना ऐ। पंडित जी, साढ़े कार्यक्रम दा जेह्ड़ा ऐ नांऽ, जेह्ड़ा असें इसी कार्यक्रम गी दित्ता, ओह् इक सनेहा ऐ। और तुसें इक बेहतरीन सनेहा दित्ता ऐ कि अध्ययन जेह्ड़ा ऐ ओह् रुकना निं चाहिदा, ओह् निरंतर जीवन दे बिच चलदा रौह्ना चाहिदा। एह् साढ़े जीवन दा लक्ष्य होना चाहिदा कि असें रुकना निं ऐ, क्योंकि सिक्खने दा जेह्ड़ा ऐ ना कदें बी अंत निं होंदा ऐ। तुस सिखदे र'वो ते तुसें गी नमां-नमां सिक्खने गितै मिलदा गै रौह्ना ऐ। ते तुसें अपने शिक्षा संबंधी जेह्ड़ा सनेहा दित्ता ऐ कि तुं'दा शुरुआती दाखला जेह्ड़ा होआ ओह् मिडल स्कूल बिखन कला दे बिच होआ, ओह्दे बाद हाई स्कूल टिकरी दे बिच तुसें 10मीं दी शिक्षा हासल कीती, जेह्ड़ा अज्ज हायर सकैंडरी टिकरी ऐ, ते जेह्ड़ी तुसें 12मीं दी शिक्षा हासल कीती दी ऐ ओह् हायर सकैंडरी गढ़ी थमां कीती दी ऐ। ओह्दे बाद कालेज, डिग्री कालेज उधमपुर थमां तुसें जेह्ड़ी ऐ ग्रेजुएशन कीती, और ओह्दे बाद जेह्ड़ा तुसें पीजी कीती, जम्मू यूनिवर्सिटी दा। ओह् जम्मू यूनिवर्सिटी दा कीती। लेकिन जेह्ड़ा विशे तुसें सनाया, ओह्दे पर आनियै साढ़ी गड्डी जरूर खड़ोंदी ऐ कि विशे राजनीतिक हा। विशे जेह्ड़ा हा ओह् राजनीतिक हा। तुसें राजनीतिक विशे दे बिच जेह्ड़ी ऐ अपनी मास्टर कीती, पीजी कीती, और अध्यात्म और राजनीति दा कोई आखो कि मिलाप करना जेह्का ऐ ना, क्योंकि जेह्ड़ा अध्यात्म कन्नै जुड़े दा इंसान ऐ ना, ओह्दा राजनीति दे कन्नै कोई, में आखदा कि दूर दूर तक दा संबंध नहीं होंदा। सत्य ऐ, सत्य। ते में आखना कि क्या तुसें अध्यात्म दे बिच अपनी जेह्ड़ी एह् विशेष डिग्री ही, उसी जेह्ड़ा ऐ तुसें नेईं जोड़ेआ? नहीं, नहीं, ऐसा नहीं है। में अध्यात्म दे भी समय समय पर जेह्ड़े कार्यक्रम होंदे रौंह्दे, जेह्ड़े माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड यूनिवर्सिटी द्वारा चलाए जंदे जां दिल्ली राष्ट्रीय संस्थान कोला चलाए जंदे, उं'दे बिच भाग लैंदा रेहा। लेकिन शुरू दा मेरा जेह्ड़ा बड़ा ज्यादा इंटरस्ट राजनीति बिच रेहा ते में राजनीति गी जानना चांह्दा हा कि भाई है केह् ऐ। इस गल्ला में जिस बेल्लै शिवालिक बिच रेहा ते में उत्थै प्रेसिडेंट बी रेहा, यूनिवर्सिटी च में सीआरपी रेहा। क्या बात। क्योंकि बड़ा ज्यादा मेरी इक सोच है कि राजनीतिक क्षेत्र च अग्गें जाया जाए। लेकिन जिस बेल्लै लगन भगवान दी तरफ लग्गी ते में सोचेआ कि एह् सब किश इक बड़ा गै निरार्थक ऐ। निरार्थक, बड़ा छोटा जेहा ऐ। क्या? क्यों ना बड्डी अप्रोच कीती जा और उस प्रभु गी तुप्पेआ जा, नुहाड़े क्षेत्र दे राजा बनचै, नुहाड़े क्षेत्र दे नेता बनचै। क्या बात। इस गल्ला हून पैह्लें नेता दे बारे सोचदे हे, हून प्रभु दे बारे च सोचने आं। क्या बात है। समझो कि तुस सारे कोला बड्डी सरकार दे ओह्दे च जाइयै बिल्कुल, बिल्कुल। जुड़ने दे ओह्दे च आई गे ते बड़ा गै, मता गै शैल लग्गेआ। और एह् सवाल साढ़ा बनदा गै हा, क्योंकि जिसलै असें विशे दा पता लग्गेआ ते उसलै केह् आखदे पंडित जी, इस सवाल गी असें करना जेह्ड़ा ऐ ओह् जरूरी और लाजमी समझेआ। ते पंडित जी, मता गै असेंगी गर्व होआ करदा ऐ तुं'दी विशेषताएं दे बारे च, तुं'दी योग्यताएं दे बारे च और तुं'दे शिक्षा दे बारे च सुनियै। ते हून अगला सवाल पंडित जी, जेह्दे खातर अस अज्ज दा एह् कार्यक्रम करा करने आं। पंडित जी, इसलै पावन नवरात्रे चला करदे और नवरात्रें दा जेह्ड़ा ऐ साढ़े समाज दे बिच बड़ा बड्डा म्हत्तव ऐ। और एह् 6-6 माह दे बाद औंदे न, दो बारी नवरात्रे साल दे, वैसे ते चार बारी औंदे न, मिगी ते जिन्ना मिगी ज्ञात निं ऐ, लेकिन आखदे न कि कुछ गुप्त नवरात्रे बी होंदे न। बिल्कुल, बिल्कुल। लेकिन एह् जि'नेंगी अस जानने आं ते ओह् दो नवरात्रे, इ'नें नवरात्रें दे बिच असें किस तरीके दे कन्नै जेह्ड़ा ऐ जीवन जेह्ड़ा ऐ इ'नें 9 दिनें दे बिच जीना चाहिदा, केह् आस्था ऐ रक्खनी चाहिदी ऐ, किस तरीके दे कन्नै असें पूजन जेह्ड़ी ऐ ओह् करना चाहिदा ऐ, एह्दे उप्पर थोह्ड़ा जेहा तुसें जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े दर्शकें गी जागरूक करना। नवरात्रे इक उत्सव ऐ। जी। नवरात्रे इक जेह्ड़े धर्म कन्नै जुड़े दे ना, उं'दे आस्तै ओह् 9 दिन समझ लैओ इक वरदान। क्या बात। अस इसी कि'यां लेइयै चलदे कि जि'यां इ'नें 9 दिनें च असें अपने 6 म्हीने दी कमाई करनी ऐ। कमाई धन संबंधित निं, कमाई धर्म संबंधित होनी ऐ। धर्म। क्योंकि जेह्दा नांऽ गै नवरात्रि ऐ, नवरात्रि दे बिच विशेषता साधना दा म्हत्तव। साधना जेह्ड़ी ऐ, 9 दिनें च पृथ्वी पर इन्ना बल होंदा ऐ, जिस बेल्लै बी ऋतु परिवर्तन होंदी ऐ, जिस बेल्लै अस ग्रीष्म ऋतु कोला शरद बिच प्रवेश करने, उस बेल्लै नवरात्रे होंदे, और शरद कोला जिसलै ग्रीष्म च पुनः प्रवेश करने, फिर नवरात्रे होंदे। इ'नें 9 दिनें च नौ देवियें दी आराधना कीती जंदी। और विशेषता तुसें में सनां प्रभु जी, संदीप जी, कि अस कुमारिका क्षेत्र च रौह्ने। एह् साढ़ा जेह्ड़ा क्षेत्र ऐ, जित्थै अस निवास करने, मां भगवती दे चरणें दा क्षेत्र ऐ। साढ़े इद्धर नवरात्रें दा विशेष म्हत्तव ऐ, क्योंकि साढ़े कुमारिका, बाकी तुस स्थानें दिखगे कि साउथ इंडिया चली जागे, उत्थै इस जेह्ड़ी कन्या न, ओह् पैर छूंह्दियां माता पिता दे, लेकिन साढ़े इत्थै कन्या पूजन दा विधान ऐ। साढ़े नवरात्रें दी पूजा दा विशेष म्हत्तव ऐ। और 9 दिन जेह्ड़ी ऐ, असें साधना करनी चाहिदी। विशेष साधना, जि'यां तुस प्रश्न करा दे हे कि विशेष साधना बिच कुछ नियम दा पालन बी जरूरी ऐ। जी। जि'यां कि क्षौर कर्म वर्जित होंदे, नख नेईं कट्टे जंदे, नाखून कट्टना जां दाढ़ी करना जां शेव करना, क्षौर कर्म जि'नेंगी आखने अस, इ'नें कर्में नेईं करने चाहिदे। नुहाड़े कोला पूर्व श्राद्धें च बी नियम करना चाहिदा। और नवरात्रें दी जेह्ड़ी साधना दा जेह्ड़े जेह्ड़े नियम, जि'यां बीज बोए जंदे, जिसी साख राह्ना अस आखने आं, जी, जी। दीपक प्रज्वलित कीता जंदा, कुंभ स्थापित कीता जंदा, ओह् नियम ते चलो सारे लोक जानदे न। कुछ चीजें आस्तै में विशेष गल्ल करना चाह्न्नां कि कुछ बड़ियां भ्रांतियां बनी चुकी दियां। जी। जि'यां कि कुसै दे कुल बिच कोई मृत्यु होई जा नवरात्रें दे बिच। हां, जी। ते आखी ओड़दे कि हून साढ़े कुल दे नवरात्रे वर्जित होई गे। दिक्खो, सधारण चीज आह्ले पास्सै, क्योंकि साढ़ा समां बड़ा कीमती ऐ। जी। बाकी विधियां ते सारे जानदे कि पूजा कि'यां करनी, दुर्गे सप्तशती दा पाठ केह् करना, जां ओह् सब जानदे न। कुछ भ्रांतियें दे बारे च में गल्ल करना चाह्न्नां। इक भ्रांति बनी दी ऐ कि भाई, नरातें च जिं'दा मृत्यु होई जा ते हून उं'दे नराते दूषित होई गे। हां, फिर बड़े मते बारी अस सुनने आं। बड़े बारी एह् गल्ल आंदी। जी। फिर केह् होई गेआ कि महाराज, सूतक होई गेआ, कुल बिच कुतै बी मृत्यु होई, सूतक होई गेआ। जी। प्रभु जी, एह् इक ऐसियां भ्रांतियां न जेह्ड़ी मनगढ़ंत न। अस केह् करने, भगवान गी छुड़ने दे ब्हाने तुप्पने खाल्ली। सूतक कुसै दे त्रिये घर होई जा ते अस आखने, "नेईं महाराज, साढ़े घर हून 10 दिन पूजा नेईं होनी।" होर अस कुछ त्याग नेईं करदे, लेकिन पूजा गी अस विधिपूर्वक छुड़ी दिन्ने। आखने, "10 दिन असें सिर्फ ब्हाना चाहिदा भगवान छुड़ने दा।" दिक्खो, नवरात्रें दी पूजा बिच किसे प्रकार दा आलस नेईं करना चाहिदा। जी। किसे प्रकार दे ब्हाने नेईं तुप्पने चाहिदे। एह् सौभाग्यशाली समें होंदा कि जिसलै तुसेंगी मौका मिले दा भगवान कन्नै जुड़ने दा, जित्थै तुसेंगी पूरा मौका मिले दा। कोई सूतक होऐ, सूतक दे कुछ नियम न। जी। विशेष सूतक बिच गै, जि'यां चार पीढ़ी दे बिच सूतक ऐ, तां अपने घर दी पूजा त्यागो। ओह् बी जिस घर मृत्यु होई दी ऐ, उस दे नवरात्रे जेह्ड़े न दूषित होंदे, बाकी जेह्ड़ा उस कार्य गी करा दा ऐ, बाकी कुसै दे नवरात्रे दूषित निं होंदे। बाकी कुसै उस कुल दे बिच नवरात्रे रक्खने बी चाहिदे। साढ़ा भ्रांति बनाई ओड़ी कि अगर कोई संतान जन्म लै, कोई पुत्र जन्म लै, ते फिर उसी नवरात्रे नुहाड़े दोबारा रखोंदे। ऐसा कोई भ्रांति निं ऐ। 9 दिन बिच नौ देवियें दी साधना होंदी, और हर देवी दा इक बक्खरा बीज मंत्र ऐ। जेह्ड़ी साधना हून अस करा ने, मेरे शिष्य जन जेह्ड़े मिगी दिक्खा दे होङन, जेह्ड़े जानदे कि में साधना करवाना ऐ, जी। ओह् स्वयं बी कराना। हर दिन दा इक बक्खरा बीज मंत्र होंदा, हर दिन दी इक बक्खरी भगवती गी माला चढ़दी, जी। हर दिन दा इक बक्खरा आसन ऐ, हर दिन दा इक बक्खरा वस्त्र ऐ, और रात्रि बिच हर दिन दा इक बक्खरा चक्कर ऐ। शरीर बिच जि'यां नौ द्वार न, उ'आं नौ देवियां न, उं'दी किस स्थान पर बेहियै किस प्रकार दी साधना कीती जंदी, एह् नवरात्रें दा नियम ऐ। क्या बात। एह् साधना पूरियां नवरात्रें च कीती जंदी। विशेषतः लोक जेह्ड़े भक्त जन दुर्गा सप्तशती दी साधना करदे। जी। दुर्गा सप्तशती दा प्रतिदिन दा नियम लेइयै चलदे, संपुट पाठ करदे, उदय संपुट करदे, अस्त संपुट करदे, सप्त दिन दे विधान कन्नै पाठ होंदा कि किस प्रकार पैह्ला अध्याय करदे, दूआ करदे, फिर चार करदे, फिर त्रै करदे, फिर इक करदे, पूरे नियम कन्नै ओह् पाठ कीते जंदे। और भक्त जन जेह्ड़े न अपनी शक्ति गी, शक्ति साधना ऐ नवरात्रे, अपनी शक्ति दी वृद्धि करदे, अपने अंदर बल दी वृद्धि करदे, तेज दी वृद्धि करदे। एह् नवरात्रे जेह्ड़ा सुसमें ऐ, एह् नेहा समें पूरे वर्ष बिच सिर्फ 9 दिन गै, 6 म्हीने बाद 9 दिन गै प्राप्त होंदा, इसी इ'यां निं गवाना चाहिदा। न्हाड़ा सदुपयोग जिन्ना ज्यादा होई सकै उन्ना करना चाहिदा। क्या बात है, क्या बात है पंडित जी। मैं आखना कि अस ते गदगद होई गे आं कि एह् कुछ गल्लां जेह्ड़ियां हियां, बड़ियां लाभकारी गल्लां हियां, जिंदे कोला दा अस बी जेह्ड़े हे, इ'यां आखचै कि कोई असेंगी बी इ'नें गल्लें दा ज्ञान निं ऐ हा। जि'यां हून तुसें सूतक बारे च सनाया ऐ, जां तुसें गल्ल कीती ऐ कि अगर कुसै दे घर केईं किस्म दी जेह्ड़ियां घटना घटित होई सकदियां न, घटना कोई बी घटित होने दा कोई समें निर्धारित निं होंदा, ते कुसै लै बी कोई ऐसी घटना होई सकदी, लेकिन अस लोक उस दिन गी गै जेह्ड़ा ऐ ओह् निषेध करी ओड़ने आं। अस आखने आं कि हां भाई, नवरात्रें दे बिच ऐसी गल्ल होई ऐ ते नवरात्रे जेह्ड़े छुड़ी दित्ते। बाबू जी, इक गल्ल सनाओ ना। जी। हर दिन कोई ना कोई तिथि ऐ। बिल्कुल। अगर उस दिन, जिस दिन मृत्यु होई जा, फिर ते ओह् तिथि त्यागी ओड़नी चाहिदी उस कुल ने। जी। हर दिन कोई ना कोई तिथि ऐ ना। जी, जी। फिर उस तिथि गी उस कुल च कोई शुभ कार्य नहीं होना चाहिदा। बिल्कुल। समझी लो, द्वादशी च कुसै घर मृत्यु होई ऐ, ते भी द्वादशी त्यागी ओड़ो। फिर द्वादशी च कोई उस घर किश अच्छा कार्य नहीं होना चाहिदा। एह् सिर्फ मन गढ़त बनाई ओड़ेआ लोकें। कोई स्थान ऐसा नहीं ऐ, कोई शास्त्र ऐसा नहीं ऐ जित्थै न्हाड़ा वर्णन होऐ कि भाई दूषित होई गे नवरात्र। नवरात्रे दूषित ऐ, एह् मत भगवान कोला छुड़ने दे ब्हान्ने तुप्पो कि अस खेती करचै, नेईं खेती करना चाह्न्ने, साख राह्ना जिसी अस आखने कि लगाचै, नेईं लगाचै। साढ़े कुल बिच सूतक होई जा, कुसै दे घर चौथे दिन जां पंजमें दिन मृत्यु होई जंदी ऐ। जी, जी। ते फिर पुछदे कि हून साख दा केह् करचै? ते ओह् अपने कशा बनाई ओड़दे कि परवाही ओड़ो उसी जां करो। जेह्ड़ा संकल्प पूर्व बिच होई दा ऐ, उस कार्य गी चलाने च कोई विचार नहीं होंदा। लेकिन जिस घर बिच सूतक होई जा, जिस घर च मृत्यु होई, उस घर दा वातावरण थोह्ड़ा दूषित होई जा, उस घर दा परे छुड़ियै बाकी सारे उसी पूजा गी चलाना चाहिदा। क्या बात है पंडित जी, एह् ते गल्ल होई कि असें किस तरीके दे कन्नै, किस नियम दे कन्नै जेह्ड़ा नवरात्रें दा पालन करना चाहिदा। हून गल्ल आई जंदी ऐ कि अस साख जेह्ड़े बचपन थमां दिक्खा करने आं, हर घरै दे बिच खेती कीती जंदी ऐ, खेती बीजी जंदी ऐ ते साख लाई जंदी ऐ। इस साख दा जरूर व्याख्या करो कि साख किस कारण, कुत्थुआं दा शुरू होई और किस तरीके दे कन्नै इस साख दी जेह्ड़ी ऐ शुरुआत होई ऐ साढ़े समाज दे बिच। और साख जेह्ड़ी ऐ हरियाली दा प्रतीक ऐ। क्या बात है। कि जिस घर खुशहाली और हरियाली संग संग चलदियां। जी। खुशहाली और हरियाली इक दूए दे संग संग चलदी ऐ। साख दा मतलब ऐ कि हून घर उदय गी प्राप्त करा दा, क्या बात। चढ़ाई गी प्राप्त। जि'यां जल ऐ ना, जल सदैव अग्रसर होंदा, जी। अग्गें गी बधदा, जल कदें पिछले नहीं होंदा। जल बिच जि'यां शीतलता होंदी, उ'आं साख प्रतीक ऐ शीतलता दा। क्या बात। साख प्रतीक ऐ हरियाली दा। साख दे उप्पर अस निर्णय करने कि साढ़े औने आह्ला समें कनेहा ऐ। क्या बात। साख दे कुछ नियम न, जित्थै विरली विरली साख जिंदे घरै जंदी ऐ, ते अस उत्थै नियम करने कि भाई इस घर बिच अन्न धन दी थोह्ड़ी कमी रौह्नी, इस घर बिच थोह्ड़ी कोई अनिष्ट घटना होई सकदी। जे साख दा रंग जेह्ड़ा ऐ हरा होई जंदा ऐ, बड़ा ज्यादा सैल्ला फिरी जंदा ऐ, उस साख उप्पर इक प्रेडिक्शन कीती जंदी कि इस घर च कोई परेशानी औनी ऐ, स्त्री संबंधी कोई परेशानी औनी ऐ, क्योंकि पूर्ण लिखे दा ओह्, शास्त्र ने नियम लिखे दे। साख किड्डी बड्डी होई ऐ, तुस दिक्खो, तुस आम दाने लाओ ते ओह् दाने 8 दिन च मसेआं खाल्ली अंकुरित होंदे। जी, बिल्कुल। सिर्फ, लेकिन साख दिक्खो तुस, ते ओह् 8 दिन दे बिच, 9 दिन दे बिच किड्डी किड्डी बड्डी होई जंदी ऐ। एह् ते प्रत्यक्ष माता दा चमत्कार लभदा ऐ घर घर बिच। क्या बात है, क्या बात है, बिल्कुल। ते पंडित जी, एह् ते गल्ल उ'आं होई कि गंगा जल जेह्ड़ा ऐ, ओह् सदियें बाद बी रक्खेआ जा, ओह् साफ दा साफ रौंह्दा, ओह् निर्मल रौंह्दा ऐ। ते आम जलै आह्ला लेखा, आम पानी आह्ला लेखा गंगा जल गी नेईं आखेआ जाई सकदा। उसी श्रेष्ठ अगर आखेआ गेआ ऐ, उसी श्रेष्ठ समझेआ गेआ ऐ, ते ओह्दी विशेषता एह् ऐ कि सदियें तलक बी अगर ओह् कुसै बी तुसें भांडे च पाइयै रक्खेआ, तां ओह् अपना ना रंग बदलदा ते ना ढंग बदलदा, ओह्दी विशेषता गै चेंज होंदी। शास्त्र ने जे किश बी बनाया ना, जी। ओह्दे पिच्छे कुछ ना कुछ साइंटिफिक कारण हा। जी। तुस दिक्खो, एह् जिसलै ऋतु आंदी ऐ, एह् समें आंदा, जी। अज्ज सारे बमार होआ दे, मैक्सिमम सारे लोक, क्योंकि जिसी जेह्ड़ा बदलाव होआ दा, जी। वातावरण बिच, जी। जेह्ड़ा बदलाव होंदा, ओह्दे कन्नै बमारियां बड़ियां होंदियां। अस आखने वायरल आई गेआ, एह् आई गेआ, उ'नें इस समें नवरात्रे पाई ओड़े, जी। कि सारे घट्ट घट्ट भोजन करन। बिल्कुल। सारे जेह्ड़े न, थोह्ड़ा अल्प आहार करन, छोटा आहार, जिसी फलहार आखदे। फलहार दा मतलब केह् कि बड़ा अल्प आहार। केईं लोक आखदे ना फुल्ले इन्ना भार। हां, बिल्कुल। ठीक ऐ, ठीक ऐ, ओह्दे कन्नै केह् होआ कि साढ़ा शरीर जेह्ड़ा ऐ, ओह् स्वस्थ र'वै। चाहे जिस बेल्लै बी नवरात्रे दा आगमन होंदा, उस बेल्लै ऋतु परिवर्तन होआ दी होंदी। इस गल्ला शास्त्र ने इस समें च नवरात्रे रक्खे दे न कि साढ़ा शरीर बी नुहाड़े कन्नै स्वस्थ रौंह्दा। और जेह्ड़ा नवरात्रे बिच उपवास करदे न, इक उपवास करने कन्नै साढ़े शरीर गी बड़ा बल प्राप्त होंदा। अस आखने अस कमजोर होंदे, नेईं, कमजोर निं होंदे, साढ़ी आत्मा गी बल प्राप्त होंदा। ते पंडित जी, तुस ते आखा करदे ओ, लेकिन में जिसलै अपनी गल्ल करगा, ते गल्ल उ'ऐ आई जंदी कि अस जिसलै गल्ल करा करने आं, ते व्रत दे उप्पर आधारित गै में गल्ल करनी ही कि व्रत रक्खना जेह्ड़ा ऐ, किन्ना जरूरी ऐ, उपवास करना किन्ना जरूरी ऐ। और तुसें, क्या बात ऐ, ओह्दे उप्पर किन्ना विशेष तरीके दे कन्नै जेह्ड़ा ऐ, लोकें गी समझाया। साढ़े दर्शक मते सारे तुं'दी इस गल्ल कत्थ गी सुना करदे और तुस दिक्खा करदे ओ स्क्रीन दे उप्पर, मते सारे दर्शक जेह्ड़े न, कमेंट्स दे माध्यम दे कन्नै बी तुं'दा स्वागत करा करदे न और तुं'दियां इ'नें ज्ञानवर्धक जेह्ड़ियां तुस एह् इसलै अपनियां गल्लां रक्खा करदे ओ, जेह्ड़ा ज्ञान वितरित करा करदे ओ, ओह्दे लेई तुं'दा धन्नवाद बी करा करदे न। ते असें इ'नें दर्शकें दा जेह्ड़ा ऐ, ओह् बी स्वागत करना ऐ इं'दे कमेंट्स पढ़ियै। लेकिन अज्ज अस चाह्न्ने आं कि जिन्नी ज्यादा गल्ल कत्थ होई जा और जिन्ना ज्ञान अर्जित अस करी सकचै, उन्ना अर्जित करचै। ते पंडित जी, एह् ते होई नवरात्रें दी, मां दुर्गा दे नौ रूपें दी पूजा किस तरीके दे कन्नै कीती जा और किस तरीके दे कन्नै जीवन संयम कन्नै असें जीना चाहिदा इ'नें 9 दिनें दे बिच, और आस्तिक होइयै अपने आप गी अस जेह्ड़ा ऐ, शक्ति जेह्ड़ी ऐ, ओह् हासल करी सकने आं, शक्ति जेह्ड़ी ऐ, ओह् अर्जित करी सकने आं। बड़ा मजा आया और बड़ा पता लग्गेआ, ज्ञानवर्धक गल्लां जेह्ड़ियां न, ओह् तुसें दित्तियां न। हून पंडित जी, आई जंदी ऐ गल्ल रामचरित्र मानस दे उप्पर, इक ऐसा ग्रंथ जिस ग्रंथ ने जीवन गी आधार दित्ता, जिसने जीवन दे बिच हर रिश्ते दी अहमियत जेह्ड़ी ऐ, उसी वर्णन कीता ऐ। क्योंकि रामचरित्र मानस कोई नाटक नहीं, कोई कताब नहीं। रामचरित्र मानस इक ऐसा ग्रंथ ऐ जेह्ड़ा घरै दे बिच रक्खेआ दा बी होऐ ना, तद बी में आखगा कि प्यार भाव उस घरै दे बिच सदैव रौंह्दा ऐ। ते जेह्ड़े लोक उसी पढ़दे न ते उं'दा जीवन जेह्ड़ा ऐ, में आखना कि आनंदमय जीवन होंदा। और जि'नें उसी कंठस्थ कीते दा होंदा ऐ ते उं'दा रुबाब गै जेह्ड़ा ऐ, में आखना कि उं'दे चेहरे दी लोऽ गै जेह्ड़ी ऐ, उं'दे चेहरे दा तेज गै जेह्ड़ा ऐ, ओह् समाज गी जेह्ड़ा ऐ आकर्शित करदा ऐ और समाज गी इक नमीं प्रेरणा जेह्ड़ी, इक नमीं चेतना जेह्ड़ी ऐ, ओह् दिंदा ऐ। ते तुस उसी कंठस्थ कीते दे ओ, तुसें अपने जीवन दा आधार जेह्ड़ा ऐ, रामचरित्र मानस गी बनाए दा ऐ। हून किश गल्लां रामचरित्र मानस संबंधी कि पंडित जी, रामचरित्र मानस दे उप्पर जेह्ड़ी ऐ, हून तुसें लोऽ पानी ऐ कि ओह् साढ़े जीवन दा आधार ऐ। असें किस तरीके दे कन्नै रामचरित्र मानस दे कन्नै जुड़ना चाहिदा और अपने घरै दे बिच विशेष महत्व देइयै अपने उप्पर जेह्ड़ा ऐ, उसी जेह्ड़ा ऐ, अपने उप्पर ओह्दा प्रभाव जेह्ड़ा पूरे तरीके कन्नै पाना चाहिदा। जरूर ओह्दे पर रोशनी पाओ। रामायण, रामचरित मानस जेह्ड़ा ऐ, कोई ग्रंथ नेईं ऐ। जी। रामचरित मानस कोई शास्त्र नेईं ऐ। रामचरित मानस इक जीवन जीने दी कला ऐ। क्या बात। रामचरित मानस दे पर रोशनी पाना ते ओह् होई गेआ, मत्स्य कहीं खगपति हित कहीं, जि'यां मच्छर आखै कि में अग्गें खड़ोई गेआ ते गरुड़ गी ब्हा निं लग्गा दी ऐ, उ'नें पकड़ी ओड़ेआ। क्या बात। ते ओह् ऐ कि रामायण पर और आई गेआ कि कंठस्थ जां उसी केह् अध्ययन करना असें कि कोटि विधि राम अवतारा, रामायण सत कोटि पारा, कि रामायण दे करोड़ां न, उं'दा कुत्थै अध्ययन करना। लेकिन चलो, जिन्नी हारी हनुमान जी दी, प्रभु जी दी कृपा ऐ, जिन्नी हारी राम जी दी कृपा ऐ, उ'नें अपने जिन्ना असेंगी योग्यता दित्ती, नुहाड़ा अध्ययन करने जां करांदे ओ, करने शब्द जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा नेगेटिव ऐ कि करांदे न ओह् ते अस करी ओड़ने। क्या बात, क्या बात। बाकी तुस रामायण दे बारे च बड़ा विशेष ज्ञान रखदे ओ, में इसी गल्ल गी जानना ऐ। में आखना कि एह् तुं'दा इक बड़ा बड्डा साढ़े प्रति, में आखगा कि तुं'दा आशीर्वाद ऐ कि तुस ऐसा भाव भी रखदे ओ और अपना आशीर्वाद भी रखदे ओ। रामायण जेह्ड़ी ऐ ना, रामायण सखांदी कि आदर्श केह् ऐ। क्या बात। हर इक जीवन दी कला, जैसे भागवत, जि'यां भागवत ऐ, भागवत सखांदी कि जीवन दे बाद जेह्ड़ा जीवन ऐ ओह् केह्, मृत्यु दे बाद जेह्ड़ा जीवन ऐ उसी कि'यां सुधारेआ जाए। रामायण सखांदी कि जेह्ड़ा जीवन ऐ इसी कि'यां जीआ जाए। रामायण ने सखाया कि आदर्श पुत्र कु'न होंदा। क्या बात। रामायण ने सखाया आदर्श पिता कु'न ऐ। क्या बात। रामायण ने सखाया आदर्श माता कु'न ऐ। क्या बात। कौशल्या मां, सुमित्रा मां। क्या बात। रामायण ने सखाया आदर्श मित्र कु'न ऐ। क्या बात। चाहे ओह् निषाद राज लाई लैओ, चाहे सुग्रीव लाई लैओ। क्या बात। रामायण ने सखाया आदर्श भ्राता कु'न ऐ, चाहे ओह् भरत जी महाराज, बोले भरत जी महाराज की जय। भरत हुंदा नाम लैने कन्नै प्रभु ने आखेआ ना। में आखेआ, रोंगटे खड़ोई दे न, तुस दिक्खी सकदे ओ। तुसें नांऽ लेआ, मेरे रोंगटे खड़ोई गे। एह् भक्ति जेह्ड़ी ऐ ना, क्या बात। भरत गल्ला भगवान श्री राम च मुख चा वचन निकले हे कि मिटहि सकल अमंगल भार, लोक सुजस परलोक सुख सुमिरत नाम तुम्हार। क्या बात। मिटहि पाप प्रपंच सब सकल अमंगल भार, लोक सुजसु परलोक सुख सुमिरत नाम तुम्हार। बड़े लोक सोचदे ज्ञानी जन कि एह् जेह्ड़ी चौपाई ऐ, एह् जेह्ड़ा दोहा ऐ, राम जी गल्ला लखोए दा कि राम जी दा नाम लैने कन्नै सारे अमंगल मुक्की जंदे। मिटहि पाप प्रपंच सब सकल अमंगल भार, कि पाप बी मुक्की जंदे, प्रपंच बी मुक्की जंदे, अमंगल बी मुक्की जंदे। ओह्दा नाम लैने कन्नै राम प्रभु दा। हां, सुमिरत नाम तुम्हार। वास्तविकता च एह् नेईं ऐ। वास्तविकता च एह् राम जी बोला दे कि भरत, तेरा नाम लैने कन्नै सारे पाप मुक्की जंदे। क्या बात है, क्या बात। भरत जी महाराज, भरत दे बारे च गल्ल करना, भरत जी महाराज हुंदे बारे च गल्ल करना होऐ ना, ते में आखना कि ओह् होई गेआ कि जि'यां अस छोटे जेह् मुख च कोई बड़ी बड्डी चर्चा करचै। क्या बात। भरद्वाज मुनि ने भरत जी दी प्रशंसा करदे होई आखेआ कि राम दरस कर दरस तुम्हार, कि राम जी दा दर्शन में कीता, ओह्दा फल मिगी केह् होआ, मिगी तेरे दर्शन होए। यानी राम जी दे दर्शन कोला बी श्रेष्ठ उ'नें कुसी आखी ओड़ेआ? भरत। भरत होरें आखी ओड़ेआ। रामायण ने सखाया कि आदर्श भ्राऽ कु'न होंदा। अज्ज तुस दिक्खा ने, निक्के निक्के जमीन दे टुकड़े गल्ला भ्राऽ आपूं च लड़ा दे। इक बारी रामायण बिच आओ ना, तुस आखगे, "जीवन लेई लैओ भ्राऽ मेरा।" क्या बात है, क्या बात है। अस आखने, जेह्ड़े बी साढ़े जीवन दे कश्ट न, रामायण बिच आओ। रामायण ने सखाया आदर्श पत्नी कुसी आखदे। बिल्कुल। अज्ज पत्नी जेह्ड़ी ऐ, पति दे सुख गल्ला पति कन्नै रौंह्दी, जिसलै दुख होंदा, पति कोला विमुख होई जंदी। दिक्खो रामायण बिच, इक क्षण बिच सीता माता ने सारे अयोध्या मैह्लें दे सुखें गी त्यागियै वन बिच प्रभु कन्नै गमन कीता। रामायण ने एह् बी सखाया कि आदर्श शत्रु किसी आखदे। बिल्कुल। खाली मित्रता नहीं। जी, जी। रामायण ने बी सखाया कि आदर्श शत्रु कुसी आखदे। बार बार रावण गी सुनेहा भेजेआ। जी। रावण, सीता गी। और जिस बेल्लै रावण युद्ध करने रात्रि दे समें आया, प्रहार ओह् करी बी सकदे हे, प्रभु उसी मारी बी सकदे हे, लेकिन त्यागी ओड़ेआ रावण, क्योंकि रात्रि होई चुकी दी है। बिल्कुल। शत्रुता भी आदर्श कन्नै करनी चाहिदी। अनुशासन। अनुशासन। क्या बात है, क्या बात है। रामायण ने जेह्ड़ा जीवन दी कला सखाई दी ऐ, अगर रामायण बिच अस आई जाचै, प्रभु जी, हर इक वस्तु प्राप्त होग, हर इक जीवन दी तुसें हर इक वस्तु प्राप्त होग और तुस सिक्खी जागे कि जेह्ड़ी अनीति ऐ, न्हाड़ा कोई फायदा नेईं होना। एह् रामायण सखाग असें कि किस प्रकार जीवन जीना ऐ। अस बच्चें गी अज्ज लाई ओड़ने कि बच्चो, एह् की चीज करो, मॉडर्नाइज्ड करा ने अस उ'नेंगी, उ'नें आखने तुस इ'यां करो, तुस उ'आं करो, अस उ'नेंगी विमुख करने धर्म कोला। फिर आखने साढ़े बच्चे बिगड़ी गे। अगर अस रामायण बिच बच्चें गी पाचै और उ'नेंगी सखाचै कि बच्चे, इक ओह् बी पुत्र हे जि'नेंगी पिता ने आखेआ कि बच्चे, कल तुगी राजा बनाना। पुत्र खुश होई गेआ, ठीक ऐ, कल मिगी राजा बनाना। सधारण सवेरे जिसलै होआ ते पिता ने आखेआ, नेईं, रामायण नेईं, तापस वेश विदेश उदासी, 14 बरस राम बनवासी। क्या बात। बच्चे, हून तुगी अज्ज असें राजा निं बनाना ऐ, तुगी वन बिच भेजना ऐ। जी। लेकिन क्या उस पुत्र बिच कोई व्यवहार बिच बदलाव आया? उस पुत्र ने इक बारी नहीं सोचेआ। उ'नें आखेआ माता गी, "माता, छोटी ही बात, पिता ही दुख भारी।" क्या बात है। मां, इन्नी हारी गल्ल, ते पिता इन्नी दुखी, एह्दे कोला अच्छा मेरे ने पिता ने प्रेम ना हा होंदा। और इक क्षण बिच अपने बनवास चली। अज्ज पिता अगर पुत्र गी आखदा कि पुत्र, में तुगी एह् वस्तु लेई दिन्ना, ते जिस बेल्लै ओह् पिता ओह् वस्तु उसी नेईं लेई दिंदा, ते फ्ही ओह् पुत्र आखदा कि जिन्ना माड़ा मेरा पिता ऐ, इन्ना माड़ा कोई पिता गै क्या बात नेईं ऐ। नेईं। इक ओह् बी पुत्र हे जिनें इक क्षण बिच अपने पिता दी आज्ञा पालन करी ओड़ेआ। जी। अपने पिता दे बारे बिच इक क्षण बिच जि'यां आज्ञा थ्होई, शास्त्र आखदा, "मात पिता प्रभु गुरु के बानी, विनय ही विचार करे सुभ जानी।" क्या बात है। कि चौं दी बाणी च कदें सोचना चाहिदा नेईं। अज्ज अस तर्क वितर्क माता पिता कन्नै करना शुरू करी ओड़ने। आखने, मां, तुसें, हर माता पिता इस कलिकाल बिच मेरे ख्याल बिच एह् सुना दा होना कि पुत्र केह् आखदे कि भाई, तुसें कक्ख निं पता ऐ, तुसें साढ़े आस्तै किश कीता नेईं। एह् प्रश्न सुनने तुं'दे? मते एह् बारी। तां गै थ्होआ दा कि असें अपने परिवार गी, अपने बच्चें गी रामायण कोला दूर रक्खे दा। अगर अस अपने बच्चें गी रामायण बिच लेई जाचै ते ओह् पुत्तर जेह्ड़ा आखदा ना, जेह्ड़ा भगवान दा भक्त होग पुत्तर, ओह् थुआढ़ा बी भक्त होग। क्या बात। एह्दे कोई संशय नेईं ऐ। अगर चांह्दे ओ कि अस अपने कुल गी, अपने बच्चें गी सुधारचै ते उ'नेंगी रामायण देओ। अस उ'नेंगी केह् देआ ने? फोन देआ ने। में थोह्ड़ा बाहर जा ना अपने टॉपिक कोला। नहीं, बिल्कुल, मैं आखना कि अज्ज दे युग दे विच जो जरूरी अक्खर चाहिदे न, ओह् अक्खर जेह्ड़े न, मोतियें आह्ला लेखा जेह्ड़े न, ज्ञानवर्धक अक्खर जेह्ड़े न, ओह् साढ़े दर्शकें तक जा करदे न। जेह्ड़े अस छोटे छोटे बच्चें गी, जिस बेल्लै प्रभु जी बच्चा दुद्ध नहीं पींदा, जी। ते मां उसी प्रेम कन्नै पुचकारदी ही, अपने गले कन्नै लांदी ही, जी। ते उसी प्रेम कन्नै दुद्ध पिलांदी ही, फ्ही ओह् पींदा, उसी मां कन्नै प्रेम बधी जंदा हा। जी। अज्ज जिसलै बच्चा दुद्ध नहीं पींदा, मां उसी फोन देई ओड़दी। बिल्कुल। आखदी, "बच्चे, फोन दिक्ख।" हून उसी प्रेम कोह्दे कन्नै बधा दा? फोन कन्नै बधा दा। फोन कन्नै बधा दा। फ्ही ओह् मां जिसलै बच्चा थोह्ड़ा बड्डा होंदा, आखदी, "मेरी गल्ल मनदा नेईं।" नेईं। प्रभु जी बड़ा क्रोध करदा। बिल्कुल। प्रभु जी असें कुछ नहीं समझदा, बड़ा जिद्दी ऐ। भाई, तुस उसी जैह्र देआ दे पीने गी, ते फिर उन्नै उल्टी केह्दी करनी? जैह्र दी गै करनी। बिल्कुल। तुस उसी चिक्कड़ बिच सुट्टा दे, उन्नै थुआढ़े पर चिक्कड़ गै सुट्टना। सच्च वचन। तुस उसी प्रेम कन्नै, माता पिता पूर्व समें बिच दादियां जां क्हानियां सनांदियां हियां बच्चें गी। जी। जि'यां अस जीवन अपना जीआ, क्हानियां सुनी सुनी। ते ओह् असें सनांदे हे, भाई, इक राम जी हे, उ'नें इ'यां कीता। हून सनांदा फोन कि ऊपर पंखा चलता है ते नीचे एह् होई गेआ। ते ओह् बच्चा उ'ऐ दिक्खा दा। फिर आखने अस साढ़े बच्चे बिगड़ी गे। क्या? एह्दा कारण असें मानस देओ बच्चें गी, चौपाइयां सखाओ बच्चें गी। अस केह् करने, खाल्ली लोकें गी दस्सने आस्तै बच्चे अपनी गायत्री मंत्र सखाई ओड़ने। जी। आखने, "महाराज, साढ़ा बच्चा गायत्री मंत्र बोली लैंदा।" बोली लैंदा। है ना? गायत्री मंत्र दी महिमा गै उसलै, जिसलै शुद्ध विधि कन्नै उच्चारण होगा, जिसलै सब किश होगा, तां नुहाड़ी महिमा ऐ। जी। होर किश निं अस सखांदे अपने बच्चे। अज्ज असें बच्चे अपने गी चार लैनी आरती दी निं सखाई सकदे अस। बिल्कुल सत्य ऐ, सच्च वचन। और अस उ'नेंगी किन्नियां, तुस इक UKG दा बच्चा पकड़ी लैओ, तुसेंगी बच्चा 100 पोइमां सनाग। इंग्लिश दियां 100 पोइमां तुसें ओह् सनाग, लेकिन आखोगे इक गणेश जी दी आरती सना, बच्चा ओह् सनाग? नेईं सनाई सकदा। नेईं सनाई सकदा, क्योंकि असें उसी ओह् दित्ता गै निं जेह्दी चीज दी उसी जरूरत ही। बाद बिच अस आखने साढ़े बच्चे बिगड़ी गे। साढ़े बच्चे बिगड़े नेईं हैन, एह् शब्द आखना चाहिदा, असें अपने बच्चे बगाड़ी ओड़े। क्या बात है, सत्य। थोह्ड़ी नजर इं'दे आह्ले पास्सै मारी लैचै। पंडित जी, अपने पंडित जी, में आखना कि जेह्ड़े थुआढ़े कोला दा असेंगी ज्ञान मिला करदा ना, में आखना कि जिन्ना उसी अर्जित करी लैचै, अज्ज अस जिन्ना ज्यादा उसी अर्जित करी लैचै, ओह् साढ़े लेई, जीवन दे लेई बड़ा लाभकारी ऐ। और रामचरितमानस तुसें आखेआ कि एह्दे कन्नै जुड़ना लोड़चदा नेईं, बहुत जरूरी ऐ। बहुत। अज्ज समाज गी अगर प्रेम भाईचारा बधाना ऐ ते ओह्दे लेई रामचरितमानस जेहा कोई ग्रंथ नेईं, रामचरितमानस कोला बधियै कोई शिक्षा नेईं, ओह्दे कोला उप्पर कोई शिक्षा नेईं। इन्ना बेहतर तुसें एह् सनेहा दित्ता ऐ। ते पंडित जी, मते सारे कमेंट आए दे न, अस कृपया थोह्ड़ा जेहा समां जगह कड्ढियै ते ओह् कमेंट पढ़ी लैचै। जरूर, जरूर, जरूर। ते पंडित जी, एह् सारे दर्शक जेह्ड़े न, एह् पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक सनेहा कार्यक्रम गी बड़ा ज्यादा जेह्ड़ा सैह्योग दिंदे न और अपने प्यार दे कन्नै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी अज्ज डुग्गर प्रदेश के पूरे देश दे कोने-कोने दे बिच पजा करदे न। प्रवीण शर्मा जी, प्रवीण शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न, लिखा करदे न, जय श्री राम। जय श्री राम प्रवीण जी, तुंदा मता मता स्वागत। जय सिया राम प्रवीण जी, नमस्कार। मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। सतपाल शर्मा जी, सतपाल शर्मा जी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक मजबूत स्तंभ न, मजबूत मैंबर न और इक सनेहा कार्यक्रम गी अपने शेयर दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश दे कोने-कोने दे बिच पजांदे न, लिखा दे न, जय श्री राम। पंडित जी, तुंदा मता मता स्वागत ऐ। जय श्री राम। ते सतपाल जी, तुंदा मता मता स्वागत ऐ। राशि गुप्ता जी, राशि गुप्ता जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न जय जय श्री राम और राशि जी। तुंदा स्वागत करा करदियां न, लिखा करदियां न, जय श्री राम पंडित जी। ते राशि गुप्ता जी दा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ कि तुस अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै कार्यक्रम गी सजा करदियां ओ और साढ़ी आई दी शख्सियत दा मान बधा करदियां ओ। मेरे निक्के भ्रा और तुंदे गै मांड दे बसनीक, में आखगा कि बड़ा होनहार ऐ, बड़ा होनहार ऐ। बड़ा होनहार ऐ पंडित मनीष पराशर। पंडित मनीष पराशर साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, जय श्री राम, ग्रेट पर्सनैलिटी। कि साढ़े मांड दी इक बहुत गै ग्रेट पर्सनैलिटी, जिनें अपने जीवन दा आधार जेह्ड़ा ऐ, ओह् रामचरित्र मानस जेहा ग्रंथ और अपने जीवन दा लक्ष्य ऐ समाज दा कल्याण, ओह् लेइयै चले दे न। तुंदा स्वागत करा करदे न मेरे भ्रा पंडित मनीष पराशर जी। मैं पंडित मनीष जी, तुंदा मता मता स्वागत करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुरेश पंडित जी, सुरेश पंडित जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। नमस्कार करना मैं, चरण वंदना करना। ते मैं समझी सकना कि सारे तुंदे संपर्क और तुंदे गै जेह्ड़े न संबंधी जेह्ड़े न, ओह् इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। लिखा करदे न सुरेश पंडित जी, जय श्री राम। ते जय श्री राम सुरेश जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। लक्ष्य सिंह जी, लक्ष्य सिंह जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, प्रणाम पंडित जी, जय श्री राम। प्रणाम करा करदे। प्रणाम, आशीर्वाद। ते लक्ष्य जी, तुसें गी आशीर्वाद प्राप्त होई गेआ ऐ पंडित जी दा, और असें गी बी औंदे गै इंदा आशीर्वाद प्राप्त होया, और उस आशीर्वाद स्वरूप गै अस इंदे कन्नै गल्ल करने दे बिच अज्ज जेह्ड़े ऐ काबिल होए दे आं और उंदे कन्नै गल्ल करा करने आं। ते मता मता स्वागत ऐ लक्ष्य सिंह जी तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। करण राजपूत जी, करण राजपूत जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, जय श्री राम। ते मता मता स्वागत ऐ करण जी तुंदा बी। राजकुमार शर्मा जी, राजकुमार शर्मा जी पंजाब दे पठानकोट थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न जय श्री राम प्रभु जी। और लिखा करदे न, जय श्री राम। ते मैं अपने बड्डे भ्रा राजकुमार शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। यशपाल जी लिखा करदे न, जय हो। ते यशपाल जी दा बी मता मता स्वागत ऐ। राहुल शर्मा जी लिखा करदे न, जय जय सिया राम पंडित जी। जय जय ते सिया राम। मता मता स्वागत ऐ राहुल जी दा बी। विक्रम शर्मा साढ़े जिब ग्रां दा इक होनहार हीरा, और मैं आखगा कि मां सरस्वती कंठ दे विच विराजमान ऐ। बिल्कुल विराजमान ऐ। इस बच्चे दे, और बड़ा गै मां मेरा बड़ा पारिवारिक संबंध ऐ इंदा, भनेआं न जेह्ड़े। क्या बात। जेह्ड़ा अपना साहिल शास्त्री होर। जी, क्या बात। विक्रम, उंदे कन्नै मेरा बड़ा पारिवारिक संबंध ऐ। क्या बात। दोनें गी जय जय सिया राम। ते विक्रम शर्मा होर जेह्ड़े न, में आखगा कि इक बड़े गै बेहतरीन मां बोली डोगरी दे सेवक और बेहतरीन गायक न, सुरीली आवाज दे मालक न। लिखा करदे न, जय श्री राम। लेखक भी बड़े अच्छे। बहुत बधिया, बहुत बधिया गीत और भजन बड़े सारे लिखे दे ने। और मैं इक सनेहा होर देई देआं कि इ'नें अपना इक स्टूडियो खोह्लेआ ऐ, जेह्दे बिच ऑडियो वीडियो दोऐ करा करदे न। कोई बी अपना भजन गीत रिकार्ड कराना चांह्दा होऐ, जरूर संपर्क करै विक्रम शर्मा हुंदे कन्नै। ते विक्रम होर लिखा करदे न, जय श्री राम, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर पंडित जी तुं'दा मता मता स्वागत ऐ। ते मैं धन्यवाद। विक्रम जी दा भी मता मता स्वागत सत्कार करना। सुमित खजूरिया साहब, सुमित खजूरिया साहब मेरे बड्डे भ्रा, और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा मैं आखी सकना कि चेयरमैन न। और अगर मैं इसी कार्यक्रम गी करा करना ऐ ते ओह् संभव उं'दे बदौलत होआ करदा ऐ। मैं ते सिर्फ इत्थै बेहियै गल्ल करा करना, लेकिन ओह् पर्दे दे पिच्छे बेहियै इस सारे कार्यक्रम गी शेयर दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश दे घर घर पजांदे न और लाइव दे माध्यम दे कन्नै असेंगी इस कार्यक्रम दे माध्यम दे कन्नै घर घर पजांदे न। ते मैं बड्डे भ्रा सुमित खजूरिया जी दा मता मता स्वागत करना। लिखा करदे न, मोस्ट welcome पंडित जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जय डुग्गर, जय भारत, जय माता दी। जय सिया। ते तुं'दा स्वागत करा करदे न संदीप उधमपुरी साहब। संदीप उधमपुरी साहब दी जेल्लै गल्ल कीती जा, मेरा निक्का भ्रा ऐ, और मैं सनाई देआं कि इक ऐसा कवि ऐ कि जेह्दी कविताएं दे विच जन जागृति ऐ, समाज दे प्रति इक नमीं चेतना ऐ, ओह् नमीं सोच दे कन्नै लिखा करदे न और कमेंट दे माध्यम दे कन्नै तुं'दा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, जय माता दी। जय माता दी। बहुत बहुत स्वागत तुं'दा पंडित जी। ते मैं संदीप उधमपुरी जी दा मता मता स्वागत करना। राशि गुप्ता जी लिखा करदियां न, जय माता दी। सुमिंदर शर्मा जी, सुमिंदर शर्मा जी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न और तुं'दे मान बिखन गला थमां दा गै एह् कार्यक्रम दिक्खा करदे न। जय जय श्री राम। और लिखा करदे न, जय माता दी पंडित जी, तुं'दा मता मता स्वागत ऐ। ते मैं सुमिंदर शर्मा जी दा भी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। बाबू राम दुबे जी, बाबू राम दुबे जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, जय माता दी पंडित जी। ते मैं बाबू राम दुबे जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुमित खजूरिया जी कमेंट करा करदे न, जशपाल जी लिखा करदे न, शत शत नमन पंडित जी तुसें गी। जय जय श्री ते जशपाल जी, तुं'दा मता मता स्वागत ऐ। राशि गुप्ता जी दे मते सारे कमेंट आवा करदे न, जय जय सिया राम लिखा करदियां न। सुनीता पुरी जी, सुनीता पुरी जी, एह् डुग्गर प्रदेश दे इक बड़े गै खूबसूरत शैह्र रियासी थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और मां बोली डोगरी दियां एह् बहुत बड्डियां सेविकां न और अध्यात्म दे कन्नै बी इं'दा बड़ा ज्यादा संपर्क ऐ। और खासकर हमेशा, चाहे नवरात्रें दी गल्ल होऐ जां पिच्छे गणेश चतुर्दशी दा, इ'नें अपने घर गणेश जी गी विराजमान कीते दा हा और बड़ी ज्यादा पूजा पाठ दे विच अपना जीवन व्यतीत करदियां न और तुं'दा स्वागत करा करदियां न और लिखा करदियां न, नाइस, बहुत गै मजा आवा दा इस कार्यक्रम गी दिक्खियै। जय जय श्री ते मैं सुनीता पुरी जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ओह्दे बाद पंडित साहिल रैना शास्त्री जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुसें पैह्ले इं'दा जिक्र भी कीता ऐ। लिखा करदे न, कोटि कोटि वंदन गुरु जी के चरणों में। ते एह् तुसें गी चरण वंदना करा करदे न। शुभाशीष, शुभाशीष। ते पंडित जी, तुसें गी आशीर्वाद मिली ऐ ते अस आशा करने आं कि तुस होर ज्यादा अपने कार्य दे विच निपुण होइयै समाज दा कल्याण करो। ते एह्दे कन्नै गै मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ साहिल शास्त्री जी तुं'दा। सुनीता पुरी जी परतियै लिखा करदियां न, राइट, बहुत ही अच्छा और बहुत ही ज्ञानवर्धक बोल रहे हो आप। एह् तुं'दा स्वागत करा करदियां न सुनीता पुरी जी रियासी थमां दा। मता मता स्वागत ऐ सुनीता जी तुं'दा। जशपाल जी लिखा करदे न, कोटि कोटि प्रणाम आपके चरणों में। ते एह् जशपाल होर लिखा करदे न, साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न। विजय कुमार जी डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन गायक न और पिछले दिनें इ'नें इक भजन भी कड्ढेआ ऐ और बेहतरीन भजन कड्ढेआ ऐ इ'नें। विजय कुमार कीर्तन मंडली कुद पेज ऐ इं'दा यूट्यूब चैनल, ओह्दे उप्पर इ'नें अपना भजन जेह्ड़ा ऐ उसी लोड कीते दा, बड़ा गै सुरीला भजन ऐ। सारे दर्शकें गी आखगा कि जरूर इं'दे उस चैनल गी सब्सक्राइब करेओ। विजय जी लिखा करदे न, जय माता दी संदीप भैया जी, जय माता दी गुरु जी, तुसें गी लिखा करदे न। सुनीता पुरी जी लिखा करदे न, आज जो भी बोला सभी सत्य बोला, सच बोलेआ, जो भी आया मजा आई गेआ तुं'दी गल्ल सुनियै। सुनीता पुरी जी तुं'दा मता मता स्वागत करा करदियां न। और बड़े सारे कमेंट आए दे न। विकास जी लिखा करदे न, "जय श्री राम, आज का एक यादगार प्रयास मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी ने किया है।" पंडित साहिल शास्त्री जी लिखा करदे न, विकास शर्मा जी लिखा करदे न, "जय हो शास्त्री जी।" बबली शर्मा जी लिखा करदियां न, "जय श्री राम।" ओह्दे बाद अशोक खनोत्रा साहब जेह्ड़े न, एह् इक बेहतरीन साढ़े, मैं आखगा कि आदर्शवादी अध्यापक और इक गायक भी हैन। ते लिखा करदे न, "जय माता दी दोनों को", ते आखा करदे न, तुं'दा स्वागत करा करदे न। और मते सारे कमेंट रेही गे न। मैं माफी चाहगा सारें कोला दा कि जिन्ना भी समां साढ़ा ऐ, अस चाह्न्ने आं कि ज्यादा कोला ज्यादा चर्चा करी लैचै, और परतियै अगर समां मिलेआ ते मैं जरूर कमेंट पढ़ने दा प्रयास करगा। ते जिन्ने भी साढ़े दर्शकें कमेंट कीते न, मैं सारें दा मता मता धन्नवाद करना कि तुस अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै साढ़ी आई दी शख्सियत दा मान बधांदे ओ और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक सनेहा कार्यक्रम गी सजांदे ओ। ते पंडित जी, तुंदे अध्यात्म दे बारे च पता लग्गेआ और रामचरित्र मानस दे उप्पर असें होर सारी चर्चा करनी ऐ, लेकिन इक होर किरदार तुंदा बहुत ही बेहतरीन ऐ, क्योंकि समाज सेवा ते तुंदे जीवन दा जेह्ड़ा ऐ ना, में आखी सकना कि आधार ऐ, थुआढ़ी सोच ऐ, तुंदे रग रग दे बिच समाज सेवा भरोई दी ऐ। ओह्दे कन्नै गै तुंदा जेह्ड़ा खेतर ऐ, ओह् तुस इक आदर्शवादी अध्यापक। ओह्दे उप्पर बी जरूर तुस साढ़े दर्शकें गी सनाओ कि तुस इसलै कुस स्कूल दे बिच कार्यरत ओ और कुस स्कूल दे बिच तुस विद्यार्थियें गी शिक्षा जेह्ड़ी ऐ ओह् प्रदान करा करदे ओ। बड़े शुरू कोला गै, जिस बेल्लै बी में छोटी 10th बिच जिसलै में पढ़दा हा, जी। ते उस बेल्लै बी कुछ बच्चे जेह्ड़े फर्स्ट सैकंड दे हे, ओह् मेरे कोल पढ़ने गी औंदे हे। तो इक ओह् कहावत है ना कि "Once a teacher, always a teacher." क्या बात है, क्या बात है। जेह्ड़ा इक बारी अध्यापक बनी जंदा, बिल्कुल। ते ओह् अध्यापक गै रौंह्दा। जिसलै में ग्रेजुएशन कीती, ओह्दे बाद थोह्ड़ा समां आस्तै में प्राइवेट स्कूल इक टीचिंग कीती। कीती। थोह्ड़ा समां आस्तै, अल्प समें आस्तै, जी। अमन ज्योति अकैडमी बिच में टीचर रेहा। उस दा मिगी इन्ना प्रभाव पेआ कि में इस जीवन दा लक्ष्य बनाई ओड़ेआ कि में टीचर गै बनना, अध्यापक गै बनना। ते फिर ओह्दे बाद जिस बेल्लै 2012 दे बिच भगवान दी किरपा होई ते असें अध्यापक बनने दा मौका मिली गेआ। जी। इस बेल्लै में जीएमएस दब्बड़ बिच टीचर दी कम्म करा ना ऐ और जिन्ना मेरा समें मिगी मिलदा ऐ, बाहर भी, चाहे ओह् आध्यात्मिक क्षेत्र होऐ, संस्कृत पढ़ने आह्ले बच्चे होन, चाहे ओह् धर्म क्षेत्र दा कोई बालक होऐ, जी। चाहे ओह् पॉलिटिकल साइंस पढ़ने आह्ला होऐ, राजनीति पढ़ने आह्ला होऐ, चाहे जो बी मेरे कोल होई सकदा पढ़ाने बिच में कोशिश करना कि लग्गे दा गै र'वां। जिन्ना समें मिगी मिलदा ऐ, में कोशिश करना कि में बच्चें गी पढ़ांदा गै र'वां। क्या बात है, तुसें सनाया कि तुस मिडल स्कूल दब्बड़ दे बिच इसलै कार्यरत ओ, और में सारें गी सनाना चाहगा कि शिक्षा दे खेतर दे बिच बी इ'नें बड़ी सफलता हासल कीती दी ऐ, जेह्ड़ा कि बच्चें गी शिक्षा देआ करदे न। अपना जेह्ड़ा इं'दा आदर्शवादी अध्यापक दा किरदार ऐ, उसी बी बखूबी नभाऽ करदे न, और इक विशेष शिक्षा जेह्ड़ी ऐ बच्चें गी देआ करदे न, जेह्दे कन्नै बच्चें दा जेह्ड़ा ऐ लक्ष्य निर्धारित होंदा ऐ, उं'दे जीवन गी उसदी मंजिल तक पजाने दे बिच जेह्ड़ा लक्ष्य ऐ, ओह् तुस निर्धारित करदे ओ कि किस तरीके दे कन्नै उं'दा जीवन, उं'दा भविष्य जेह्ड़ा ऐ, ओह् उज्जवल होऐ। और अस मते बारी दिखदे रौह्ने आं, तुं'दे विद्यार्थी और उं'दे जेह्ड़े अभिभावक न, उं'दे कन्नै बी जेल्लै चर्चा होंदी ते ओह् बी काफी सारी सराहना करदे न कि साढ़े बच्चें गी इक बड़ी विशेष शिक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् पंडित पवन सेठ हुंदे कोला मिला करदी ऐ। ते अध्यात्म दे कन्नै कन्नै शिक्षक दा किरदार होऐ, ते में आखगा कि शिक्षक दा जीवन गै जेह्ड़ा ऐ, ओह् इक दीए आह्ला लेखा, इक दीए तलै न्हेरा। ते और इक संत बी जेह्ड़ा ऐ, ते इक संत होऐ, ते चाहे शास्त्री होऐ, पंडित, श्रेष्ठ तुस आचार्य हो, ते जीवन दा आधार गै जेह्ड़ा ऐ, ओह् दूए गी ज्ञान देना ऐ। पंडित जी। एह् ते साढ़ा इक कार्य ऐ, क्योंकि अगर सानूं सरस्वती के भंडार की बड़ी अपूर्ण बात, जी। ज्यों ज्यों खर्चे त्यों त्यों बढ़ते, बिन खर्चे घट जात। क्या बात है, क्या बात है। क्योंकि अगर अस अपनी विद्या गी बढ़ाना चाह्न्ने आं, ते असें विद्या कुसै गी देनी पौनी। क्या बात। इस गल्ला दा में बहुत अपने आप गी समझना कि जिस बेल्लै मिगी कोई में पढ़ना होंदा, विशेष कुछ पढ़ना होंदा, में बच्चें कन्नै बठाई लैना, अपने जेह्ड़े शिष्य न कि आओ इसी पढ़ने आं। ओह्दे कन्नै में उ'नेंगी उसी पढ़ाई बी छुड़ना ते आपूं बी ओह्दा अध्ययन करी लैना। क्या बात है पंडित जी, मते सारे स्नेह बी तुसें साढ़े दर्शकें गी दित्ते न, और मते सारे दर्शकें बी कमेंट्स दे माध्यम दे कन्नै केह् आखदे, तुं'दा धन्नवाद बी कीता और तुं'दा स्वागत बी कीता। मजा आवा करदा। अस मता सारा तुं'दे कोला अज्ज सुनना चाह्न्ने आं। पंडित जी, गल्ल एह् ऐ, रामचरितमानस, रामायण। सारे पासै चलने आं। गल्ल एह् ऐ कि जिसलै एह् दिन नवरात्रें दे औंदे न, इक दौर हा, पराने दौर दे उप्पर अस जेल्लै नजर फेरचै, इक दौर हा, उस दौर कोला दा मता सारा अस पिच्छे चली जाचै ते साढ़े इलाके दे बिच रामचरित्र मानस दे उप्पर आधारित रामलीला जेह्ड़ियां हियां, ओह् ग्राएं च कीतियां जंदियां। ग्राएं च केह् कीतियां जंदियां, शैह्रें च बी कीतियां जंदियां। हर इक कस्बे दे बिच इक जेह्ड़ा कला मंच सजदे हे, राम कला मंच सजदे हे, उत्थै रामलीला होंदियां हियां, जिंदे बिच कलाकार, अपने गै ग्रां दे कलाकार जेह्ड़े हे, ओह् कोई राम दा किरदार करदा हा, कोई लक्ष्मण यति जी दा जेह्ड़ा हा, ओह् किरदार करदा, कोई भरत जी दा बी कुसै गी सौभाग्य प्राप्त होंदा हा, ते मेरे जेहा में बी भरत दा किरदार कीते दा। और में आखना कि बड़ा मजा औंदा जिसलै बी भरत दा किरदार दी गल्ल होंदी ते बड़ा होंदा। ते में आखना कि कोई बक्ख-बक्ख किरदार करदा हा और ज्ञान वितरित होंदा हा। और 10 ग्राएं दे लोक किट्ठे बेहियै उ'नें चीजें गी दिखदे हे, उस रामलीला गी दिखदे हे। ते अज्ज ओह् रामलीला जेह्ड़ियां न, मतियां सारियां बंद होई गेइयां। मते सारे थाह्रें दे उप्पर होआ करदियां नवरात्रें दे बिच रामलीला, और लेकिन मते सारे थाह्रें दे उप्पर बंद होई गेइयां। तुस केह् सनेहा देना चांह्दे ओ एह्दे बारे च कि किन्नी जरूरी ऐ एह् रामलीला, एह् मंच किन्ने जरूरी न? प्रभु, इक रामलीला दे मंच दा अगर तुस नुहाड़े फायदे गिनना शुरू करी ओड़ो ना, जी। ते ओह् इक सिर्फ अध्यात्म निं होंदा। जी। रामलीला दे मंच पर जिस बेल्लै 10 ग्रां दे लोक किट्ठे होंदे हे ते उं'दे ग्राएं बिच प्रेम बधदा हा। बिल्कुल। अज्ज तुस दिक्खो, निक्के निक्के ग्राएं दे बिच किन्नियां लड़ाइयां न कि भाई, एह् चीज तेरे ग्रां की गई उठी, मेरे ग्रां की निं आई। बिल्कुल। एह्दा कारण केह् ऐ? अस जानने ग्लोबलाइजेशन आह्ले पासै, आखने इक देश होना चाहिदा, पूरी दुनिया इक देश बनी जा। बिल्कुल। लेकिन इत्थै ते असें चार ग्रां निं किट्ठे करन होआ दे। बिल्कुल सत्य, सत्य वचन। एह्दा कारण केह् ऐ? पैह्ले पूर्व बिच कि'यां लोक किट्ठे रौंह्दे हे, जी। उं'दे च किन्नी एकता ही, इक दूए दे दुख दर्द गी लोक समझदे हे, क्योंकि इक दूए कोल बौंह्दे हे। जी। बौह्ने दा मौका कुत्थै मिलदा हा? ऐसे मंच पर। जी। ओह् उठी आया जेह्ड़ा सोसाइटी आस्तै फायदा हा। बाकी जेह्ड़ा धर्म आस्तै, ते किन्ना धर्म वितरत होंदा हा। बच्चे, किन्ने छोटे छोटे बच्चे जिस बेल्लै उत्थै औंदे हे, किरदार गी दिखदे हे, ते उ'नेंगी पता चलदा कि राम जी कु'न, जी, बिल्कुल। उ'नें केह् कीता, सीता माता कु'न हियां, अयोध्या कैसी ही, किस प्रकार दा कोह्दा चरित्र हा। अज्ज बच्चें गी न्हाड़ा पता गै नेईं ऐ। जी, बिल्कुल। क्योंकि जेह्ड़ी शिक्षा प्रणाली ऐ, में आपूं शिक्षक होइयै गल्ल आखा ना, शिक्षा प्रणाली धर्म कोला परे ऐ। शिक्षा बिच, एजुकेशन सिस्टम बिच मॉरलिटी दा कोई नांऽ नेईं ऐ। जी, बिल्कुल। घर बिच माता पिता कोल बच्चें आस्तै समें नेईं ऐ। बिल्कुल। ऐसे मंच अगर 9 दिन आस्तै सज्जी जंदे हे ते लोक उत्थै जंदे हे ते उ'नेंगी, बच्चें गी धर्म दा पता चली जाना हा, लोकें गी मुफ्त गै बच्चें गी प्राप्त होई जाना सब किश, ओह् ज्ञान, ओह् सदाचार, ओह् चरित्र उ'नेंगी पता लग्गी जाने हे। एह् मंच जेह्ड़े न, क्योंकि अज्ज लोक सोचदे समें नेईं ऐ। क्या बात। ओह् सोचदे कि साढ़ा जेह्ड़ा इक कम्म करने कन्नै केह् फायदा ऐ न्हाड़ा? थुआढ़ा इस कम्म करने कन्नै पूरी जनरेशन गी फायदा ऐ। जेह्ड़ा उत्थै चरित्र प्ले करदा ऐ, पैह्लें उसी जीवन गी जींदा हा। जी, बिल्कुल। में सुने दा, जेह्ड़े मेरे पराने, जिंदे कन्नै मेरी गल्लबात होंदी ही, कि जेह्ड़ा हनुमान दा चरित्र करदे हे ते ओह् भुंञां सौंदे हे। बिल्कुल, सत्य वचन। हैं? बिल्कुल जेह्ड़े सत्य। जिस चरित्र गी करदे, ओह् चरित्र खाल्ली उं'दा प्ले ना हा स्टेज उप्पर, ओह् उस जीवन च डुब्बी जंदे हे। जी। और उ'नेंगी धर्म दी बी वृद्धि होंदी ही ते ज्ञान दी बी लोकें गी वृद्धि होंदी ही। लेकिन अज्ज सब किश बंद होआ दा, सिर्फ इस समें गी लेइयै कि साढ़े कोल समें नेईं ऐ, एह् बड़ा गै गलत। जिन्ना ज्यादा होई सकदा असें न्हाड़े पासै ध्यान केंद्रित करना चाहिदा और इ'नें वस्तुएं गी चलाना चाहिदा, तां कि रामायण घर घर पुज्जै। ग्रंथ निं पढ़ने लोकें। जी। और जेह्ड़े रामायण पाठ लोक घरें च रखांदे, अस जन्ने करने आस्तै, जेह्ड़े लोक सुना दे होंदे, खाल्ली ढोलकी पर गै नंद ला दे होंदे। बिल्कुल सत्य ऐ। उ'नेंगी नुहाड़ा निं पता चला होंदा कि होआ दा केह् ऐ। जिसलै चरित्र प्ले होगा ते घर घर बिच राम पुज्जी जाने। अगर अज्ज ते सिर्फ लोकें सुनी ओड़दे, म्यूजिक दा आनंद लैंदे, ताली बजांदे, घरै उठी औंदे। कुसै दी बहुत राजा दशरथ जी दी मृत्यु होई जंदी, लोक नृत्य करा दे होंदे। बिल्कुल सत्य ऐ। क्यों उ'नेंगी नुहाड़ा पता गै नेईं ऐ, क्योंकि ओह् उ'ऐ जानी सकदा जेह्ड़ा नुहाड़े बिच डुब्बे दा होऐ। एह् जेह्ड़ी रामायण रामलीला दे मंच हे जेह्ड़े, एह्दे च हर इक व्यक्ति गी समझ लगदी कि भाई किस प्रकार दा भगवान दा चरित्र हा। इस गल्ला इसी जिन्ना ज्यादा बढ़ावा देई सकने, उन्ना ज्यादा बढ़ावा देना चाहिदा। जेह्ड़े मंच बंद होई दे, उ'नें बी कोशिश करनी चाहिदी कि इसी ज्यादा कोला ज्यादा अस बढ़ाचै। पंडित जी, तुसें इक, में आखगा कि बड़ी जरूरी गल्ल जेह्ड़ी अस आखना चांह्दे हे और तुसें उसी इक स्नेह दे रूप दे बिच जेह्ड़ा दर्शकें तक पजाया। पंडित जी, इक ते गल्ल होई कि इत्थां दा रिश्तें दी अहमियत समझ औंदी, रिश्तें दी अहमियत समझ औंदी और किरदार गी नभाना पता लगदा ऐ कि किरदार। अज्ज मते सारे अस आखने कि साढ़े ग्राएं दे बिच मंच गै निं हैन, असें कुत्थै कि'यां करना, साढ़े बच्चे कुत्थां सिक्खना। बड़े बारी अस दिक्खने कि ग्राएं दे बिच एह् गल्ल होंदी, लेकिन साढ़े बजुर्ग किन्ने ज्यादा एडवांस हे, किन्ना आधुनिक जानदे हे, साढ़े कोला ज्यादा जानदे हे। अस इसलै आखने कि अस बड़े आधुनिक, साढ़े कोला ज्यादा ते ओह् हे। उ'नें अपने ग्रां दे बिच मंच सजाए दे हे, जित्थै ग्रां दे गै बच्चे जेह्ड़े हे, बक्ख-बक्ख किरदार करियै अपने आप गी साबित करदे हे। और अपनी जेह्ड़ी उं'दे अंदर प्रभावशाली शख्सियत ही, जेह्ड़ा उं'दे अंदर टैलेंट हा, ओह् टैलेंट ओह् अपने ग्रां दे बिच गै निखारने दा बी मौका मिलदा हा। अज्ज ओह् मंच बंद होई गे, अज्ज साढ़े बच्चें गी सिक्खने गितै कोई मंच निं ऐ। और एह् में आखगा कि बिल्कुल मुफ्त मंच असेंगी ग्रां दे बिच मिलदे हे और बच्चें दा मनोबल बधदा। ज्ञान बी वृद्धि होंदी ही, मनोबल, टैलेंट दी वृद्धि होंदी ही। बिल्कुल। लोकें गी पता चलदा कि मेरे अंदर एह् गुण ऐ। बिल्कुल। अज्ज कुसै च गुण बी ऐ, दस्सने आस्तै स्थान नेईं ऐ। बिल्कुल सत्य ऐ। एह् इक फ्री दा मंच प्राप्त होंदा हा और इक दूई जनरेशन बिच धर्म अग्गें जंदा हा। अस अज्ज सरकार गी अस आखने कि सरकार ने कोई मंच नहीं दित्ता, लेकिन असें ओह् मंच कुत्थै सांभी लेआ कि जेह्ड़ा साढ़े बजुर्गें दित्ते दा हा? दित्ते दा हा। अस सरकार गी एह्दे च दोशी नहीं ठैहराई सकदे, क्योंकि सब तो बड्डी चीज एह् ऐ कि अस अपने बजुर्गें दी दित्ती दी जेह्ड़ी असेंगी आखो कि इक पहचान ही, उस पहचान गी अस खत्म करी चुके आं। ते मैं आखना चाहगा कि इक बड़ा बड्डा सनेहा दित्ता ऐ पंडित होरें कि रामलीला जेह्ड़ी ऐ, ओह् ग्रां दे बिच होनी चाहिदी। जिनें बी ग्राएं दे बिच इ'नें नवरात्रें दे बिच जेह्ड़े मंच नेईं खोह्ली सके हैन, कृपया औने आह्ले नवरात्रे जेह्ड़े न, परतियै नवरात्रे जेल्लै औन ते जरूर रामलीला जेह्ड़ियां न, ओह् हर ग्रां दे बिच होनी चाहिदी। राम कथा जेह्ड़ी ऐ, ओह् ग्रां ग्रां दे बिच होनी चाहिदी। भ्रा भ्रा दे प्रति प्रेम बधदा ऐ, माता पिता दे प्रति आदर बधदा ऐ, समाज दे प्रति कर्तव्य जेह्ड़ा ऐ, ओह् निश्चित होंदा ऐ कि साढ़ा समाज दे प्रति केह् कर्तव्य ऐ, और राम राज्य जेह्ड़ा ऐ, ओह् स्थापित होंदा ऐ, जैसा कि पंडित होर आखा करदे न। बिल्कुल, राम राज्य तां गै स्थापित होना। मैं इक निक्का जेहा सनेहा देना चाह्न्नां जी। कि जिसलै अस राम कन्नै जुड़गे, जी, बिल्कुल सत्य ऐ। रामायण कन्नै जुड़गे, इस गल्ला मैं सभनें अग्गें विनती करगा कि चाहे इक बारी गै सेही, जरूर रामायण पढ़ो। बिल्कुल सत्य। इक बारी तुस पढ़गे ते दोबारा तुसें कुसै आखने दी जरूरत पौनी नेईं, कि जेह्ड़ा इक बारी नुहाड़े च डुब्बी जागा, उन्नै बाहर निकलना नेईं। पंडित जी, तुसें पिछले जेह्ड़े सवाल होए ते ओह्दे बिच तुसें इक बड़ी गै बड्डी गल्ल आखी, बड़ी गै बड्डी गल्ल आखी ही कि ओह् साढ़े अज्ज बच्चे जेह्ड़े न मोबाइल दे कन्नै जुड़दे जा करदे। अज्ज बच्चे जेह्ड़े साढ़े मोबाइल दे कन्नै जुड़दे जा करदे और मोबाइल जेह्ड़ा ऐ साढ़े बच्चें पर हावी होआ दा और ओह्दे करी नुकसान होआ दा। ते नुकसान ते अस करी चुके दे आं। कुछ ते नुकसान, इक महामारी आई जेह्ड़ी पूरे विश्व दे बिच व्यापत होई, क्या ते जिसने बड़ा बड्डा नरसंहार कीता। और उस बमारी ने, केह् आखदे, नुकसान कीता सारे, मैं आखगा कि विश्व दे बिच नुकसान कीता। और मोबाइल अदूं कोला जुड़ी ऐ, क्योंकि बच्चें गी जरूरत होई, मोबाइल पढ़ना पे, पढ़ाई जेह्ड़ी ही ओह् मोबाइल दे उप्पर गै जेह्ड़ी सीमित होइयै रेही। लेकिन समाजिक जेल्लै गल्ल कीती जा, रामलीला दे बिच पंडित जी 10 ग्राएं दे लोक बौंह्दे हे, तुसें आखेआ कि 10 ग्राएं दे लोक दिखदे हे रामलीला। फिर रामलीला मंच बंद होई गे ते असें दिखदे ओह् दौर दिक्खे दा जेल्लै इक घरै दे बिच पंडित जी टीवी होंदा हा और 10 घरें दे लोक, केह् आखदे, इक घर आनियै टीवी दिखदे हे, तद बी ते प्यार बधदा हा। इक घर टीवी ते 10 घरें दे लोक आनियै टीवी दिक्खा दे, गप्पां मारा दे, प्यार भाव बधदा हा। ते फ्ही ओह् केह् होआ कि हर घर टीवी आई गेआ। ते चलो, फ्ही बी अस समझी सकने आं कि प्यार बधेआ। कि'यां बधेआ कि चलो, घरै आह्ले गै किट्ठे बेहियै टीवी दिखदे हे। मैं गल्ल गी घटांदा जा। जेह्ड़ा घ्रिस्ती दे बिच अज्ज जेह्ड़े कश्ट दे कारण ना, जी। मैं संक्षेप बिच तुसें सनाना। जी। पैह्ले केह् हा कि आखदे भोजन ते भजन जी। एकत्रित होइयै करदे हे लोक। बिल्कुल। हून भोजन बी व्यवस्थित होई गेआ। अज्ज तुस दिक्खो, हर घर बिच भोजन व्यक्ति बक्खरा करा दा। बिल्कुल सत्य। खाओ, जैसा खाओ अन्न, वैसा बने मन। अगर अस अन्न गी सुधारी ओड़चै, जी। अन्न दे नियम गी सुधारी ओड़चै, साढ़े घर बिच एकता बनी जाग। बिल्कुल सत्य। अगर अस सब इकट्ठे होइयै भोजन करचै, चाहे इक दिन गै हफ्ते च सेही, किट्ठे भोजन कीता जा और किट्ठे पूजा कीती जा, उस घर बिच कलेश नहीं होग। क्या बात है, क्या बात। उस घर बिच कदें भी बुराई नहीं होग, क्योंकि असें भोजन गी विभाजित करी ओड़ेआ, बैड पर बेहियै खाना। पैह्ले लोक क्या बेवकूफ हे जेह्ड़े चौके च रुट्टी खंदे हे? जेह्ड़े साढ़े बजुर्ग जेह्ड़े चौक बिच रुट्टी खंदे हे बेहियै, चौका लाए दा होंदा हा, बने दा होंदा हा, नुहाड़ी मर्यादा होंदी ही भोजन दी, कि फ्ही ओह् भोजन खाइयै साढ़ी बुद्धि सात्विक होंदी ही। अस अज्ज बच्चें गी खलाने के उ'नेंगी मोमोज देई ओड़ने, उ'नेंगी चिप्सां देई ओड़ने, जेह्दे च हद्द कोला ज्यादा मर्चां, तामसिक व्यंजन, फ्ही अस चेष्टा करने, साढ़ा बच्चा मिट्ठा नहीं बोलदा। बिल्कुल सत्य। अस आखने साढ़ा बच्चा कच्चा बोला दा, क्यों बोला दा कच्चा? जि'यां उसी अस खलाने, ओह् बनेआ उबला दा। अगर अस भोजन दी व्यवस्था ठीक करी ओड़चै, ते मैं आखना अद्धे घर सुधरी जान। पूर्व काल बिच, सतयुग बिच राक्षसें दे देवतें गी पन्छानना आसान हा, क्योंकि देवते जेह्ड़े ओह् सतमार्ग लभदे हे, उं'दा मुख लब्भी जंदा देवतें दा। आ राक्षस जेह्ड़े ओह् बड्डी बड्डी दंत होंदे हे, काला मूंह होंदा हा। लेकिन कलयुग बिच इक्कै नेह् होने दोनों, शक्ल इक्कै नेही होनी। हून भोजन ने विभाजित करना कि राक्षस कोह्का ते देवता कोह्का। क्या बात, क्या बात। जेह्ड़ा तामसिक भोजन व्यंजन खा दा, ते फिर ओह् आखै कि अ'ऊं देवता आं, ते पता लग्गा दा कि तेरा भोजन केह्ड़ा ऐ? कैसा ऐ? भोजन दे उप्पर गै निर्धारित होई जाना कि कोह्के साढ़ा पासै। व्यवहार भोजन गै निर्धारित करदा। जिसलै, एह् बड़ा समें बतीत होई जाना, मैं उस पासै जागा नेईं। जिसलै भगवान ने द्रौपदी गी आखेआ कि द्रौपदी, ज्ञान लै भीष्म पितामह कोला, तुसें भीष्म गीता पढ़ी दी ऐ। बिल्कुल, क्या बात। कि भीष्म पितामह कोला ज्ञान लै, ते द्रौपदी ने मना करी ओड़ेआ। उ'न्नै आखेआ, "प्रभु, जिसलै सभा च मेरा चीरहरण होआ दा ते एह् उत्थै बैठे दे हे।" बिल्कुल। एह् चांह्दे हे, रोकी सकदे हे, एह् बोले नेईं, "में इं'दे कोला ज्ञान निं लैना।" ते उसलै भीष्म पितामह ने द्रौपदी गी आखेआ, "द्रौपदी, उस बेल्लै में दुष्ट दुर्योधन दे घर दा भोजन खंदा हा।" बिल्कुल, जैसा भोजन। जैसा भोजन हा वैसा मन। इस गल्ला में उस सभा च बोली सकेआ नेईं। अज्ज मेरे शरीर बिच रक्त दी इक बूंद निं रेही दी, जेह्ड़ी उस भोजन कन्नै निर्मित होई दी ही। इस गल्ला अज्ज में सात्विक होई चुके दा और में ज्ञानी। उसलै भीष्म पितामह ने भीष्म गीता लिखी, जेह्ड़ा ज्ञान सारे लोकें लैता। इस गल्ला जैसा अन्न अस खागे, जैसा अन्न अस अपने बच्चें गी देगे, वैसा गै व्यवहार बनी जाना। सभनें कोला जरूरी ऐ अपने अन्न गी सुधारी लैओ, अपने पूजा पाठ दे नियम गी सुधारी लैओ। बच्चें गी रामायण देओ। तुस बच्चें गी आखदे विद्या निं होंदी, "गुरु गृह गे पढ़न रघुराई, अल्पकाल विद्या सब पाई।" इस चौपाई दा उ'नेंगी सखाओ। जिसलै उ'नेंगी पता लग्गग कि चौपाइयें च इन्ना ज्ञान ऐ, चौपाइयें च इन्ना बल ऐ, उं'दी जीवन बदली जाग इ'नें रामायण दी चौपाइयें कन्नै। कि इक इक चौपाई दा अगर में व्याख्यान करने लग्गी जां, प्रभु जी, इक रात्रि बी घट्ट ऐ इक चौपाई दा व्याख्यान करने आस्तै। पंडित जी, अस चाहगे कि इक बारी ते कोई ऐसा रामायण पाठ जेह्ड़ा ऐ, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें पूरी रात जेह्ड़ा ऐ अस लाइव करचै। वाह, वाह, बहुत। ते जरूर साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे जिन्ने बी दर्शक न, ओह् उसी सुनना चाहङन। पूरा रामायण नेईं बी होई सकै। जी। तुलसीदास जी ने अंत बिच लिखेआ, "सत पंच चौपाई मनोहर जानी, जे नर उर धरे, दारुण अविद्या पंच जनित विकार, श्री रघुवर हरे।" क्या बात। तुस पूरी नेईं रामायण करी सको, सत पंच चौपाई मनोहर। सत पंच चौपाइयां गै तुस अगर पढ़ी ओड़ो जां अपने बच्चें गी सखाई ओड़ो, में तुसें अज्ज आखना इत्थै बैठे दे, सत पंच कोई बड़ियां नेईं न, पंज सत्त चौपाइयां। क्या बात। अगर पंज सत्त चौपाइयें दा ज्ञान अपने बच्चें गी देई ओड़ो, "सत पंच चौपाई मनोहर सुनहि जे नर उर धरे", सुनियै ते जेह्ड़ा बच्चा याद करूगा, "दारुण अविद्या पंच जनित विकार श्री रघुवर हरे", सारी अविद्या दा नाश होई जाग, नुहाड़े सारे विकार गी राम जी हरी लैङन। क्या बात ऐ पंडित जी। गल्ल एह् ऐ कि में आखा ना कि तुं'दी इक इक गल्ल जेह्ड़ी ऐ ना, इक इक अक्खर जेह्ड़ा ऐ, ओह् मुल्यवान अक्खर ऐ। ते साढ़े ग्रां दे सरपंच राकेश कुमार थरमट होर बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुं'दा स्वागत करा करदे न, अपने ग्रां, अपनी पंचायत दे बिच तुं'दा स्वागत करा करदे न। ते में अपने ग्रां दे सरपंच राकेश कुमार थरमट जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना कि तुस इन्ना सपोर्ट, इन्ना सैह्योग करदे ओ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक सनेहा कार्यक्रम गी। ते पंडित जी, मता समां होई गेआ साढ़ी इस गल्ल कत्थ गी करदे। अस ते चाह्न्ने आं कि एह् कार्यक्रम इस्सै तरीके दे कन्नै निरंतर सारी रात चलदा र'वै और एह् ज्ञानवर्धक गल्लां जेह्ड़ियां न, एह् अस अपने जेह्ड़े दमाग दे बिच इ'नेंगी बठाई लैचै और अपने हिरदे गी अज्ज जेह्ड़ा ऐ पावन करी लैचै। एह् क्योंकि एह् आखने आं कि इक गंगा दे आह्ला लेखा निर्मल जल बनियै एह् सारियां गल्लां साढ़े अंदर जेह्ड़ियां न, ओह् इसलै सर्कुलेट होआ करदियां न। लेकिन समें दा जेह्ड़ा ऐ, में आखगा कि समें गी समझना और समें दा पालन करना जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा जरूरी होंदा ऐ, तां गै इंसान सफल अपना कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, उसी करी सकदा ऐ। ते अस चाहगे कि कोई इक कार्यक्रम अस ऐसा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर करचै, जेह्दे बिच पूरा जेह्ड़ा ऐ, रामचरित्र मानस जेह्ड़ा ऐ, ओह् सारे दर्शकें दे लेई लेइयै औचै। जरूर, जरूर। लेकिन इस कार्यक्रम दे बिच हून पंडित जी, असें दो सवाल तुं'दे कन्नै होर करने न, ओह्दे बाद अपने दर्शकें कोला दा इजाजत लैनी ऐ। ते जेह्ड़े दो सवाल करने थमां पैह्ले अस चाह्न्ने आं कि कोई दो चौपाइयां जेह्ड़ियां न, जिं'दे कन्नै हिरदे जेह्ड़ा ऐ तृप्त होई जंदा ऐ, जि'यां कि कोई भरत जी दे उप्पर आधारित जां लखन लाल जी जेह्ड़े कि सुत्ते गै नेईं 14 ब'रे, वाह जी वाह। जेह्ड़े 14 ब'रे सुत्ते गै नेईं, ना खाद्धा ते ना सुत्ते। प्रभु, एह् ओह् चरित्र न जी, जि'नें चरित्रें गी सारे जानने आं, जी, सारे इं'दे बारे च चिंतन कीता। में कुछ ऐसा चरित्र आह्ले पासै नजर पाना, जी, जरूर। जि'नें लोकें नेईं जानेआ। बिल्कुल सच्च। जि'यां माता सुमित्रा होई। क्या बात है। अज्ज गै में उं'दे चरित्र दे बारे च कुतै गल्ल करा दा हा, जी, कि जिस बेल्लै भगवान बनवास लगे ना जाना, जी, ते लक्ष्मण जी ने चेष्टा कीती कि प्रभु, में थुआढ़े कन्नै जाना। जी, बिल्कुल। प्रभु जी, में थुआढ़े बगैर नेईं रेही सकदा। ते उ'नें आखेआ, नेईं, भरत बी इत्थै नेईं ऐ, शत्रुघ्न बी इत्थै नेईं ऐ, भरत, लक्ष्मण, तेरा जाना नेईं ऐ, क्योंकि अगर तूं चली जागा ते अयोध्या राजा ते हीन होई जाने, बगीन होई जाने, राजा जेह्ड़ा दुखी न इस बेल्लै। जी। लक्ष्मण जी ने बार-बार विनती कीती कि में जाना। तो उसलै प्रभु ने आखेआ कि अच्छा ठीक ऐ, जाना तो तां अगर तेरी मां आज्ञा देई। क्या बात। अगर तेरी माता जी सुमित्रा माता ने आज्ञा देई ओड़ी कि भाई हां लखन तू जा, ते तां तू चली पवेआं। हून लक्ष्मण जी हुंदे मनै च संशय होई गेआ उस बेल्लै कि मां गी कोल जां पुच्छां, कि'यां पुच्छां मां, में जाना? अगर मां ने आखेआ नेईं जाना, ते फिर ते मिगी प्रभु ने नेईं लेना। उस बेल्लै लक्ष्मण जी होर चली पे। जी। मां दे कोल गे, मां दी गोदी च सिर रक्खेआ। मां गी पता लग्गी कि इ'यां इ'यां होआ दा। ते मां सुमित्रा केह् आखा दे कि ओह् लक्ष्मण जी दे शब्द सुने। उस बेल्लै लक्ष्मण जी अपने मनै च चेष्टा करा दे, पुच्छां, मां भेजग, मना करी ते फ्ही केह् आखगा? मतलब मां सुमित्रा लक्ष्मण गी आखदे, लक्ष्मण, कि अगर राम जी बनवास जा दे, तू केह् करा दा? ते तेरे मनै च कुतै एह् निं ना आवा दा कि में इत्थै रौह्ना ही रौह्ना। अवध वहाँ जहाँ राम निवासु, तहाँ दिवस जहाँ भानु प्रकाशु। क्या बात है, क्या बात है। अयोध्या उत्थै जित्थै राम जी दा निवास। और उत्थै गै लो जित्थै सूरज ऐ। सूरज ऐ, बिल्कुल। हैं? अगर तूं राम जी दे बिना इत्थै रौह्ना चाह्न्ना, पुत्रवती, ओह्दे मां सुमित्रा आखदियां, बड़े सुंदर शब्द न। पुत्रवती जुवती जग सोई, रघुपति भगत जासु सुत होई। क्या बात है। न तरु तव बांझ भई जग माही, राम गुरमुख सुत ते हित चाही। कि पुत्रवती दुनिया च कौन ऐ? जेह्दा पुत्र भगवान दा भगत। न तरु तव बांझ भई जग माही, बाकी सब स्त्रियां बांझ न, उ'नें पुत्र नहीं जन्म दित्ते दा ऐ। जेह्ड़ा पुत्र भगवान दा भगत नहीं ऐ, ओह् पुत्र नहीं ऐ। हे लखन, अगर तेरे मनै च ऐसा संशय आवा दा कि में नेईं जाना, ते जानी तू मेरा पुत्र। लक्ष्मण गदगद होई गे कि मां, इन्ना प्रेम, गदगद होई गे कि ऐसी मेरी मां ऐ। ओह् हियां सुमित्रा माता। क्या बात है, क्या बात। जेह्ड़े चरित्र गी लोकें नेईं जानेआ। मां कौशल्या गी जिसलै पता लग्गी कि कैकेयी गी उ'न्नै बनवास दित्ता, उ'न्नै आखेआ कि मां दी आज्ञा पिता दी आज्ञा कशा बड्डी ऐ, शास्त्र आखदा। तो जानेहु बड़ मां तेहि जानी। अगर तुगी बच्चे पिता भेजा दे नेईं जाना, पिता भेजा दे ते नेईं जाना, में बड्डी आं, में मां ऐ, लेकिन अगर मां बी आखी जाना ते फिर बच्चे जाना गै। कौशल्या मां दे। कौशल्या मां दे शब्द न कि कैकेयी मां आज्ञा देई। क्या बात है। ते फिर तुस जाइयै इत्थै केह् करना? निक्के निक्के चरित्र जि'नें लोकें निं जाने, निषाद राज होई गे, जेह्ड़े थोह्ड़े समें आस्तै अग्गें आए, अंगद होई गे, जिंदे चरित्र दे बिच में जागा ते में उत्थै डुब्बी जाना, बाहर औना थोह्ड़ा मुश्किल होई जाना। क्या बात। समें असें इन्नी आज्ञा निं दिंदे, लेकिन जरूर कुतै समें मिलेआ। बड़े सारे, में आखना पंडित जी, जेह्ड़ी तुस गल्ल करा करदे ओ, मेरा ते मन करा दा कि कार्यक्रम खत्म गै निं करचै। जि'यां तुसें इक गल्ल कीती ऐ कि चरित्र कुछ, अज्ज उर्मिला, उर्मिला दे उप्पर चली जा, पतिव्रता धर्म केह् होंदा? ते उर्मिला ने सिखाया। उर्मिला के घर जां मांडवी सखाई के ओह् नंदीग्राम चली गे। भरत लाल नंदीग्राम चली गे, ओह् नंदीग्राम जाइयै मांडवी जेह्ड़े मैह्लें दे बिच, लेकिन इंतजार रेह् उस प्रभु दी भक्ति दे बिच लीन होई। बनवास ते भरत ने कट्टेआ। भरत ने कट्टेआ, क्या बात है। बनवासी ते भरत जी महाराज होए। क्या बात है, क्या प्रभु दे चलदे रेह्, विचरण कीता। बिल्कुल सत्य है। लेकिन ओह् इक्कै स्थान पर खड़ोते रेह्। क्या बात है। प्रभु ने ते कदें युद्ध होई गेआ, कदें हरण होई गेआ, कदें कोई उत्ते च व्यस्त रेह्, लेकिन भरत उत्ते खड़ोते दा रेहा। अक्खां सोझी हियां। हां। क्या बात। भरत चरित्र बिच गे ना अगर, प्रभु ओह् अथाह अगाह चरित्र। क्या बात। उस चरित्र बिच जिस बेल्लै भगवान ने दस्सेआ भरत गल्ला कि सारे कोला गर्व हनुमान जी, साढ़े प्रभु और पापा साढ़े। जिस बेल्लै उ'नें बी थोह्ड़ा लग्गन लगी पेआ, जिसलै भगवान ने आखेआ कि संजीवनी कौन आनग, ते उ'नें आखेआ, "प्रभु, में जागा, मेरे सिवा कौन जाग?" एह् शब्द बोली ओड़ेआ कि मेरे सिवा कौन जाग? ते जदूं संजीवनी लेइयै वापस आवा दे हे, ते भरत जी ने विनुफर बाण जेह्ड़ा ऐ, ओह् उप्पर मारेआ ते हनुमान जी थल्लै जमीन। जिस बेल्लै ओह् शब्द में बड़े संक्षेप विच पूरा कराना कि जिस बेल्लै उ'नें पुच्छेआ, राम राम कीता उं'दे कन्नै, जे हनुमान जी उट्ठियै बेही गे, ते उ'नें पुच्छेआ, "भाई, तुस कौन ओ?" उ'नें आखेआ, "में उं'दा भ्राऽ ऐं, भरत मेरा नाम ऐ।" ओहो प्रभु जी, लक्ष्मण गी बरछी लग्गी। उ'नें आखेआ, "में जल्दी जाना, तुसें मिगी लेट करी ओड़ेआ।" हनुमान जी आखा दे, भरत आखा दे, "शांत होई जाओ लक्ष्मण, हनुमान शांत होई जा, कक्ख निं होंदा, ओह् थोह्ड़ा मरदा ऐ।" हाय, ओह् उसी की कज्जे कोल भगवान बैठे दा, उसी कुछ निं होंदा। क्या बात है, क्या उसी कुछ भी होने आह्ला नेईं ऐ। उस बेल्लै ओह् आखदे, "चढ़ू मम सायक सैल समेता, पटवो तहाँ जहाँ कृपा निकेता।" मेरे बाण पर बेही जा हनुमान, तुगी उत्थै पजाई ओड़ना जित्थै राम जी। राम जी। हनुमान जी, "मोरे भार चले किमि बाना, मेरे भार कन्नै बाण कि'यां चलग?" डरा दे। आखा दे, "नेईं, मिगी भगवान ने आखेआ, मानसिक रूप कन्नै पर्वत दे उत्थै भेजी ओड़ना हा।" हाय हाय। हनुमान जी गदगद होई आखन लगे, "प्रभु, इन्ने बलशाली इं'दे भ्राऽ हे, ते में इ'यां गै समझा दा कि अ'ऊं बड़ा बड्डा ऐ।" इमोशनल भगवान की। ते उ'ऐ गल्ल आई जंदी कि जिसलै अस ओह् पढ़ने निं ऐ, ओह् "प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जल्दी लांघे गए अचरज नाही।" क्या बात है। रामायण ने जो सखाया, जीवन दा आधार ऐ। और मैं आखना कि साढ़ा जीवन जेह्ड़ा ऐ, अज्ज गदगद होई गेआ कि तुसें इन्ने प्यारे और इन्ने ज्ञानवर्धक जेह्ड़े अपने शब्द, अपनियां चौपाइयां जेह्ड़ियां न, अपने मुखारबिंद कोला जेह्ड़ियां न, साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर रक्खियां न। हून इक सवाल जेह्ड़ा पिच्छे रेही गेआ, बड़ा जरूरी सवाल ऐ। जी, जी। कि पंडित जी, अध्यात्म दे बिच दे गूढ़ रहस्य कन्नै तुस जुड़ी चुके दे ओ, जेह्ड़ा असें जानेआ बी ऐ, लेकिन पूरे तरीके दे कन्नै उसी खंगाली निं सके आं। लेकिन अस चाहगे कि कुंदे सानिध्य दे बिच औने कन्नै तुंदे जीवन दा परिवर्तन होया, अपने गुरु, क्योंकि तुसें गै आखेआ हा, "गुरु गृह आह्ले गे, पढ़न गे रघुराई, अल्पकाल विद्या सब आई।" तुसें इक ऐसी चौपाई जेह्ड़ी बोली ऐ। ते पवन सेठ होर, पंडित श्री पवन सेठ होर कुस ऐसे गुरु दा सानिध्य प्राप्त होया जिंदे कोला उ'नें आध्यात्म दी एह् इक बहुमूल्य शिक्षा हासल कीती? प्रभु, शुरुआत बिच जन्म, में तुसें सनाया कि जीवन दे जेह्ड़े प्राथमिक जेह्ड़े मेरे वर्ष रेह्, जी। मेरे गुरु रूप च मेरे दादा जी ने मेरा मार्गदर्शन कीता। क्या बात। हर क्षण च यौवन अवस्था दे बिच प्रभु संत श्री सुभाष शास्त्री जी महाराज हुंदा संगत प्राप्त होया। क्या बात है। और मेरे धर्म गुरु, मेरे जेह्ड़े में आखना गुरु नहीं, मेरे भगवान श्री मथुआरे आह्ले बाबा जी महाराज हुंदा जेह्ड़ा मिगी सानिध्य प्राप्त होया। क्या बात। एह् जीवन उंदी कृपा कन्नै चला दा ऐ। क्या बात। और में बारंबार उंदे कोटि कोटि उंदे चरणें गी प्रणाम करना कि इ'नें संतें दे कृपा कन्नै अज्ज अस कुछ बोलने दे योग्य बने दे आं। क्या बात है। ते संत श्री सुभाष शास्त्री जी महाराज जी अगर साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न ते उंदे चरणें दे बिच कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि वंदन ऐ कि अज्ज उंदे शिष्य जेह्ड़े न उंदे कन्नै साढ़ा वार्तालाप होया और इक में आखना कि बेहतरीन ज्ञान जेह्ड़ा ऐ असेंगी प्राप्त होया और असें कोशिश कीती कि डुग्गर प्रदेश के पूरे देश तक दा पजाया जा। ते ओह्दे कन्नै गै बाबा मथवार जी दे चरणें दे बिच में आखना कि साढ़ा प्रणाम और अस वंदन करने आं कि उंदा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ हमेशा सारे पूरे डुग्गर प्रदेश दे उप्पर बने दा र'वै और मंगल ही मंगल जेह्ड़ा ऐ ओह् हर घरै दे बिच ब'रै। और प्रतिदिन दा मार्गदर्शन मेरी माता जी। क्या बात है, क्या बात है। जेह्ड़े हर दिन मेरा मार्गदर्शन, अज्ज भी में केईं बारी कुछ शास्त्र गी जानना भी है ना, ते ओह् मिगी आखदियां, "नेईं, ऐसा नहीं है, ऐसा है।" और उंदा मार्गदर्शन मिगी प्रतिदिन प्राप्त होंदा है। क्या बात। भगवान, मैं चाहना कि जदूं तोड़ी मेरा जीवन रुऐ, मेरी माता पिता दा हत्थ मेरे सिर पर रुऐ। क्या बात है। पंडित जी, बाप कन्नै मत्था टेकना। एह् इक चार लाइनां हिंदी दे बिच लिखी दियां में अपनियां माता पिता, वाह, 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 जरूर। माता पिता दे उप्पर। और जेल्लै तुंदे जेही कोई शख्सियत जेल्लै कदें उंदे संपर्क दे बिच औने दा मौका मिलदा ऐ ते उसलै में ओह् चार लाइनां जरूर सनाना। ओह् लाइनां इ'यां न, "जीवन पथ की जो नींव रखें, जीवन पथ की जो नींव रखें, ऐसी शक्ति है माता पिता। जीवन पथ की जो नींव रखें, ऐसी शक्ति है माता पिता। खुद को भूलें तुमको सजाएं, ऐसी भक्ति है माता पिता।" वाह, वाह। "खुद को भूलें तुमको सजाएं, ऐसी भक्ति है माता पिता। ममता की है मूर्ति, ममता की है मूर्ति, रचते ये संसार है। ममता की है मूर्ति, रचते ये संसार है। बच्चों की खातिर है जीना इनका, बच्चों से ही बस प्यार है। वाह। बच्चों की खातिर है जीना इनका, बच्चों से ही बस प्यार है। अरे औलाद की हर उन्नति के मेरे माता पिता आधार हैं। वाह। औलाद की हर उन्नति के मेरे माता पिता आधार हैं।" ते तुसें उंदा जेह्ड़ा बहुत बधिया तरीके दे कन्नै तुसें सनाया कि मां प्यो दे चरणें दे बिच जेह्ड़ा ऐ ना, स्वर्ग बसदा ऐ। उंदे चरणें, उंदे अंगूठे दे जेह्ड़ा नौं होंदा, ओह्दे च अस स्वर्ग दी जेह्ड़ी ऐ, स्वर्ग दे दर्शन करी सकने आं कि स्वर्ग दा रंग कनेहा ऐ। उंदे नौं दे अंगूठे दे बिच लब्भी जंदा ऐ। और तुंदे जे संतें कोला दा, तुंदे जे जेह्ड़े शास्त्री न, जिनें अर्थ तत्थ कड्ढे दा ऐ, उंदे कोला सिक्खने गितै मिलदा ऐ। ते मता मता स्वागत तुंदा। सारे तरीके दे कन्नै तुसें ज्ञान दे कन्नै असेंगी जोड़ेआ। ते हुन पंडित जी, दो सवाल जेह्ड़े इस कार्यक्रम दे अंत दे बिच असें पुच्छना लाजमी होंदे न कि पंडित जी, तुस मां बोली डोगरी दे इक बड़े बड्डे सेवक ओ। तुसें जिन्नी चर्चा कीती मां बोली डोगरी दे बिच कीती, और तुसें संत श्री सुभाष शास्त्री जी दा वर्णन कीता, ते उ'नें बी डुग्गर प्रदेश च के, में आखना कि देश दे बिच बी बोध कराया मां बोली डोगरी दा। और अज्ज तुस अपने पारिवारिक तौर दे उप्पर बचपन थमां गै अपने माता पिता कोला तुसें डोगरी मिली, और तुसें समाज दे बिच वितरण कीता मां बोली डोगरी दा। ते अज्ज अस दिक्खने आं कि बड़े सारे लोक डोगरी कोला पिच्छे हटा करदे। उ'नें लोकें दे लेई तुं'दा केह् सनेहा ऐ, केह् आखना चांह्दे ओ? क्योंकि साढ़ा एह् कार्यक्रम गै मां बोली डोगरी दे चरणें दे बिच साढ़ी सेवा ऐ। जेह्ड़ा व्यक्ति बी अपने कल्चर गी छुड़ी दिंदा ना, जी। जेह्ड़ी प्रजाति अपने कल्चर गी, अपने ट्रेडिशन गी छुड़ी दिंदी, ओह् प्रजाति समाप्त होई जंदी। क्या बात है। अज्ज अस कुवैत बिच दिक्खने जी। कि सारें कोला ज्यादा धन दे लोक न, जी। लेकिन अपने पहनावे गी नहीं छुड़दे, बिल्कुल सत्य। अपने वार्तालाप गी नहीं छुड़दे। तुस कश्मीर, श्रीनगर चली जाओ, जिन्ने लोक होङन तुसेंगी कश्मीरी बोलदे लब्भङन। बिल्कुल। लेकिन मात्र जम्मू बिच तुस जिसलै उधमपुर दे सारे क्षेत्र च आई जाओगे ते डोगरी नहीं तुसेंगी लब्भनी, हिंदी लब्भना शुरू होई जानी। बिल्कुल। मां बोली, मदर टंग जिसी अस आखने, जेह्ड़ी मां सखांदी ऐ, जी। मेरी मां बोली डोगरी ही। क्या बात है। और में सोचना कि अगर में अपनी मां द्वारा सखाई दी बोली गी भुल्ली गेआ, यानी में अपनी मां गी भुल्ली गेआ। सत्य वचन। इस गल्ला जिन्ना ज्यादा होई सकदा डोगरी गी प्रोत्साहन देना चाहिदा, डोगरी गी अग्गें चलाना चाहिदा। मत शर्म करो कि साढ़े बच्चे डोगरी निं बोलदे न ते ओह् बच्चे निक्के न। नेईं, मेरे ताया जी श्री मनसा राम सेठ जी हे, जी। ओह् हमेशा बच्चे कन्नै डोगरी च गल्ल करदे अपने, और सखांदे कि जेह्ड़ा बच्चा डोगरी सिक्खी गेआ, ओह् हर भाशा सिक्खी सकदा। क्या बात है। एह् ते परीक्षा ऐ नुहाड़ी। बिल्कुल सत्य। अगर थुआढ़ा बच्चा डोगरी निं बोली सका, यानी तुस अपने बच्चे गी किश नेईं सखाई सका दे। डोगरी ते उ'नेंगी देओ, तां कि साढ़ी डोगरी जिंदा र'वै और साढ़ा डुग्गर प्रदेश जिंदा र'वै। क्या बात है, क्या बात है। पंडित जी, तुसें डोगरी मां बोली दे लेई अपने अक्खर जेह्ड़े में आखगा कि रक्खे, क्या विशेष तरीके दे कन्नै रक्खे। और बड़ा में आखदा कि टकोह्दियां गल्लां कीतियां तुसें। तुसें आखेआ कि ओह् संस्कृति केह् खत्म होनी, समझी लैओ कि ओह् समाज गै खत्म होई जंदा ऐ कि जित्थै अपनी संस्कृति लुप्त होआ दी होऐ। और मां बोली डोगरी साढ़े लेई इक वरदान ऐ, साढ़ा मान ऐ, साढ़ा सम्मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अस अपना स्वाभिमान जिंदा रक्खना चाह्न्ने आं ते मां बोली डोगरी दे कन्नै असेंगी जुड़ना गै पौना ऐ। ते बड़ा गै जरूरी ऐ मां बोली डोगरी दे कन्नै जुड़ना। ते बेहतरीन तरीके दा तुसें अपना इस सवाल दा जवाब दित्ता। हून अगला सवाल कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, अज्ज ठुंजे हफ्ते थमां दा इक सनेहा कार्यक्रम निरंतर करदा आवा करदा और निरंतर इस कार्यक्रम गी करने दा लक्ष्य लेइयै चला करदा ऐ। और एह्दे बिच अस कोशिश करने आं कि ओह् शख्सियतां जिनें मां बोली डोगरी दे चरणें दे बिच अपनी सेवा दित्ती दी होऐ जां डुग्गर प्रदेश दे बिच कोई समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभाए दा होऐ, ऐसियें शख्सियतें गी, ऐसे हस्तियें गी अस अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औन्ने आं। उं'दे जीवन दा परिश्रम, मेहनत, संघर्ष जेह्ड़ा ऐ, अपने दर्शकें कन्नै सांझा करने आं। तुसें गी साढ़ी एह् पैह्ल, साढ़ा एह् प्रयास कैसा लग्गा, पंडित जी? में बोलना चाह्न्नां, हिरदे दी गैहराइयें कोला में इसी बोलना चाह्न्नां कि इस प्रकार दे जेह्ड़े मंच होंदे, एह् प्रोत्साहन दिंदे और नमीं शख्सियतां पैदा होंदियां। क्या बात। जेह्ड़े लोक नेहे जुड़े दे धर्म कन्नै, ओह् बी जुड़ने दा सोचदे। जेह्ड़े लोक झकदे हे कि भाई अस एह् कुछ सिखचै, कुछ गाचै, कुछ बोलचै, कोई मंच नेईं ऐ। जी। उ'नें लोकें गी मंच थ्होई जंदा और ओह् सितारे बड़े बड़े दूर पुज्जने चाहिए। सत्य। में थुआढ़ा बहुत बहुत धन्यवाद करना कि में शुरू दा फाउंडेड मैंबर कोला तुस मिगी गिन लैओ कि प्रथम दिन कोला में थुआढ़े कन्नै जुड़े दा आं। क्या बात है, साढ़े ते अहोभाग्य। में दिक्खना ऐ कि जेह्ड़े लोकें गी तुस तुप्पी तुप्पियै सितारे आह्नदे ओ, साढ़े चलो अस ते साधारण व्यक्ति आं, लेकिन बड़े बड़े श्रेष्ठ पंडित मोहन जी हुंदी गल्ल करा दे हे जी, जी। कि किड्डे अच्छे लेखक न जेह्ड़े इत्थै आए, श्रेष्ठ कोला श्रेष्ठ लोकें दा में सुनेआ। एह् इक ऐसा मंच प्राप्त होआ, और में आखना कि ऐसा सितारा इत्थै इक जीवन च बैठे दा ऐ कि जेह्ड़ा सारा, सितारा नेईं, सूरज आखना में, जेह्ड़ा सारा अपनी रोशनी फैला दा ऐ। में बहुत बहुत धन्यवाद करना तुसें दी शख्सियत दा, थुआढ़े माता पिता जी दी में बहुत मत्था टेकना कि जि'नें ऐसा जन्म दित्ता कि जेह्ड़े धर्म आस्तै, डोगरी आस्तै बिना किसे लोभ लालच दे अग्गें चला दे न। और ऐसे लोकें गी भगवान होर होर बल देन, होर होर विद्या देन, होर होर बुद्धि देन और अत्याधिक यश देन। में सारे अग्गें प्रार्थना करना कि सारे लोक इसी फालो करन, सारे लोक इसी दिक्खन जरूर, तां कि साढ़े संजीव जी हुंदा, होर होर संदीप हुंदा जेह्ड़ा ऐ मनोबल बधै, होर होर डेली, होर होर अग्गें निकलन। पंडित जी, तुसें, में आखगा कि बड़े गै भारे अक्खर जेह्ड़े न, जि'नेंगी मेरे लेई सांभना बड़ा मुश्कल ऐ, ओह् तुसें मेरे लेई आखी ओड़े। ते पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा मान बधाया अपने अक्खरें दे माध्यम दे कन्नै। और अस बी तुसेंगी विश्वास दिलाने आं कि साढ़े जीवन दा लक्ष्य ऐ मां बोली डोगरी दी सेवा दे बिच अपना समर्पण, मां बोली डोगरी दे चरणें दे बिच अपनी सेवा, और उसी अस निरंतर करदे रौह्गे। तुंदे जे संतें दे, तुंदे जे आचार्यें दे आशीर्वाद दे कन्नै, और कोशिश करगे कि उ'नें शख्सियतें गी जि'नें मां बोली डोगरी दे चरणें दे बिच अपनी सेवा दित्ती दी होग, उ'नेंगी निरंतर अपने पेज दे उप्पर लेइयै उं'दे जीवन दा संघर्ष अपने दर्शकें कन्नै सांझा करगे। ते इ'नें शब्दें दे कन्नै पंडित जी, मन ते नहीं करा करदा कि अज्ज दा कार्यक्रम गी अस खत्म करचै, लेकिन समें दे कन्नै चलना गै जीवन दा आधार ऐ, जीवन दी सफलता दी कुंजी ऐ। ते हून में सारे दर्शकें कोला दा लैगा इजाजत, ते अगले भाग 59 दे विच कुसै होर शख्सियत जिसने डुग्गर प्रदेश दे विच मां बोली डोगरी दी सेवा करियै जां किसे किस्म दी कोई समाज सेवा करियै अपना विशेष कर्तव्य नभाए दा होग, ऐसी शख्सियत गी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औगे। ते ओले तक दा मिगी संदीप खजूरिया गी और पंडित श्री पवन सेठ होरें गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।